देश संसार मा राज महताज मा, होय चारों दिशा सत्य स्थापना। शक्ति देहो भवानी कृपा राखिहो, माँ हृदय में रिहो मोर हे प्रार्थना। दीप जलाओ थाल सजाओ, दीप जलाओ थाल सजाओ, पाँव पखारहु आवव दाई। ज्ञान कला भर दे मन मा, अंतस मोर समावव दाई। तो जी हाँ, कला साहित्य संस्कृति, जी हाँ, कला साहित्य संस्कृति के चलात परपाटी ला, अउ घेरी बेरी बंदत हँव मैं छत्तीसगढ़ के माटी ला। अरे धान कटोरा कहिथे जेला। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। अरे सुनत हस बाई? हाँ बाबू। अरे तैं अतिक रात के कहाँ जात हस पगली? मैं हा बाबू। माई का अपनी हिसाब मत देना, भले खुशी कोई माँ बाप को न दे पाओ, भले खुशी कोई माँ बाप को न दे पाओ, कभी पलट के उन्हें बस जवाब मत दे पाओ। एक बार कक्षा में पढ़ात पढ़ात कहेंव मैं लइका मन ला कि बेटा, शनिवार के कुकुर ला बिस्कुट खवाना चाहिए। तो एक लइका जेन हे, उठ के कहिथे, "गुरुजी, शनिवार के कुकुर ला बिस्कुट खवाबे त का होथे?" मैं कहेंव, "बेटा, एकर से शत्रु कमजोर होथे।" दू शनिवार गुजरिस, तीसरा शनिवार के लइका दू पुड़ा बिस्कुट लाके मोला धरा दिस। शैलपुत्री को नमन, ब्रह्मचारिणी को नमन, नमन चंद्रघंटा कुष्मांडा को नमन है। स्कंद माता कात्यायनी, कालरात्रि महागौरी, सिद्धि देने वाली सिद्धिदात्री को नमन है। तो आदि से अनादि सर्वभूतों में विराजमान, आदि से अनादि सर्वभूतों में विराजमान। अगर हो साथ जब तेरा, ये नाता जोड़ देंगे हम, दिखावे के करावत को फकत यूं तोड़ देंगे हम। बनो जोगन पियो विष में, बना दो तुम उसे अमृत। बनो जोगन पियो विष में, बना दो तुम उसे अमृत। बना लो तुम मुझे मीरा, जमाना छोड़ देंगे हम। बना लो तुम मुझे मीरा, जमाना छोड़ देंगे हम। जब श्री कृष्ण वृंदावन छोड़ मथुरा चले जाते हैं तो श्री राधा रानी और उन गोपियों की हाल कैसी होती है, आप लोगों को सुनाती हूँ। बैठी नीचे कदम की डाली, आजा, आजा मेरे गिरधारी। नींद चैन न हमको आए, रोती गैया रोती है फूलवारी। सूना सूना मेरा घर आंगन। क्या बात है, क्या बात। सूना सूना मेरा घर आंगन। बनो जोगन पियो विष में, बना दो तुम उसे अमृत, बना लो तुम मुझे। चरित्र है सम्मान के। हमर अतिथि, मतलब कविगण हे, तिकर मन के हम माँ कल्याणी श्री तमन समिति की ओर से स्मृति चिन्ह देके ओकर स्वागत करबो, सम्मान करबो। थोड़ा समय चाहूँ अतिथि महोदय से, और खाली मैं आमंत्रित करत हूँ सम्मान समारोह की घोषणा के लिए और माँ कल्याणी शीतला मंदिर समिति के सचिव भाई शैलेंद्र शैली जी। में हमर बीच में आदरणीय दीदी रजनी रजक भी कर उपस्थित हे, वहू ला मंच पर सादर आमंत्रित करत हों कि ये सम्मान ला परोसे खातिर अपन अउ संग में हमर संरक्षक महोदय से भी निवेदन चाहूँ कि बिल्कुल सहभागिता निभा रहे हैं मंच में। यही कड़ी में मैं हमर बीच में कवयित्री एकर बैठे हे गायत्री श्रीवास अभिलाषा जी, जो कि कवर्धा से। यही कड़ी में हमर बीच में कवि मनोज श्रीवास्तव जी, जो कि बेमेतरा से हास्य लेके हमर बीच में उपस्थित होए हे अउ ओकर सम्मान प्रतीक चिन्ह भेंट करके करबो। कवि पूरन जायसवाल जी बलौदा बाजार से हमर बीच में शायर जी एकर उपस्थित हे, ओकर जो है माँ कल्याणी शीतला मंदिर के डहर ले हम स्वागत करना चाहबो पूरन जायसवाल जी, जौन कि पूरन जायसवाल जी बलौदा बाजार से हमर बीच में पहुँचे हे। अउ यही कड़ी में कवि आदरणीय राजेश चौहान जी रायपुर से हमर बीच में पहुँचे हे, गीत के पावन प्रस्तुति कर दिही कवि राजेश चौहान जी। स्वागत के बेरा में बिल्कुल ताली बजते रहना चाहिए। जम्मो हमर श्रोता समाज इधर बैठे हे अउ यही सम्मान के कड़ी में मैं आमंत्रण देत हों कवि लाकेश मानिकपुरी जी, जौन ह फिंगेश्वर से हमर बीच में हास्य लेकर के उपस्थित हे, कवि लाकेश मानिकपुरी जी। प्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर परदेशी राम वर्मा जी के ओकर अभिनंदन हे, स्वागत हे। भागे पहुना जी, अई नेवता ला स्वीकारेव। पावन होगे हमर अंगना, आके तुम पधारेव। श्रद्धा के मैं दीप जलावं हो, अउ मया के बाती, प्रेम के माला पहिरावं हो, महके आती जाती। अतेक बड़ आयोजन अउ कोनो हमर माँ शीतला कल्याणी समिति संयोजन समिति ले गलती होय होही, त आखिरी म दू लाइन कहिहंव, अई भूले चूके माफी करिहव जी, अउ सुरता राखे रहिहव। जुग जुग जिया लाखे बरिसे जी, देके आशीष जइहव, देके आशीष जइहव। तो मैं आज कवि सम्मेलन ला प्रारंभ करे बर माँ शक्ति के पूजा के बेरा हे। बमलाई बुड़ती बसे, चंडी उत्ती खारे। हमर छत्तीसगढ़ के बात हे। बमलाई बुड़ती बसे, चंडी उत्ती खारे, दंतेश्वरी रक्सेल हूँ महमाई भंडार। और हम माँ शीतला के शरण में हन। शीतला माँ सती शक्ति दुर्गा कहौं, देव माता करौं तोर वंदना। शीतला माँ सती शक्ति दुर्गा कहौं, देव माता करौं तोर मैं वंदना। तामसी वृत्ति ले दूरिहा मैं रहौं, भाव ले भक्ति ले मैं करौं कामना। देश संसार मा राज माता जमा, होय चारों दिशा सत्य स्थापना। शक्ति देहव भवानी। अपनी कृपा राखिहो, माँ हृदय में रिहो मोर हे प्रार्थना। तो एकरे साथ आज हम कवि सम्मेलन प्रारंभ करत हन और माँ सरस्वती के आराधना, कवि मन के परिचय आप मन के बीच में हो गए हे। मैं सीधा बुलात हूँ गायत्री श्रीवास अभिलाषा जी, जो कवर्धा से पहुंचे हैं माँ शारदा के वंदना के लिए। हे माँ अम्बे, हे जगदम्बे, तुझसे ही प्रीत निभाऊं मैं। हे माँ अम्बे, हे जगदम्बे, तुझसे ही प्रीत निभाऊं मैं। जय माँ भवानी शारदा माई, तेरी ही गीत गाऊं मैं। जय माँ भवानी शारदा माई, तेरी ही गीत गाऊं मैं। मैं अज्ञानी द्वार खड़ी हूँ, निश्चल नेह की भाव लिए। मैं अज्ञानी द्वार खड़ी हूँ, निश्चल नेह की भाव लिए। भर दो माँ झोली ज्ञान से मेरी, तुमको आज मनाऊं मैं। भर दो माँ झोली ज्ञान से मेरी, तुमको आज मनाऊं मैं। बोलो माँ कल्याणी की जय। एक छोटे से सवैया आप सबके बीच अर्पित करती हूँ, माँ कल्याणी के चरणों में अर्पित करती हूँ, सुनिए। गावत ध्यावत ज्ञान बतावत, ध्यान धरे सब संत सुजानी। वेद पुराण बखानत जावय, कंठ विराजव आदि भवानी। दीप जलाव थाल सजाव, दीप जलाव थाल सजाव, पाँव पखारव आवव दाई। ज्ञान कला भर दे मन मा, अंतस मोरे समावव दाई। ज्ञान कला भर दे मन मा, अंतस मोर समावव दाई। मैहर मा बइठे हस वो तैं, मैहर मा बइठे हस वो तैं, हे जननी जग तारन दाई। मैहर मा बइठे हस वो तैं, हे जननी जग तारन दाई। माथ नवावव गीत ला गावव, कंठ विराजव वो महामाई। माथ नवावव गीत ला गावव, कंठ विराजव वो महामाई, कंठ विराजव वो महामाई। बोलो शारदे मैया की जय। और बहुत अच्छा गीतकार हे आप मन के बीच, मैं ओला आमंत्रित करहूँ, राजेश चौहान जी। माँ शीतला के पावन प्रांगण में उपस्थित आप जम्मो साहित्यकार, कवि मन जोन मंच में मंचासीन हो, आप सब झन के, और दर्शक दीर्घा में जोन बैठे हुए हैं, आप सब ला मैं सादर प्रणाम करत हूँ। के नारी अब अबला नइये, नारी होगे सबला। मातृशक्ति, मातृशक्ति ला देखो एक पंक्ति में। के नारी अब अबला नइये, नारी होगे सबला, नारी संसार के निर्मात्री, नारी शक्ति देथे जग ला। त भुला गए का तैं झांसी के रानी लक्ष्मी बाई ला, दुर्गावती अउ मदर टेरेसा, देवी अवंती बाई ला। छत्तीसगढ़ के बेटी फूलबासन, ममता तीजन बाई ला, नारी होके जेहर हमला देथे मान बड़ाई ला। त वा आगू अउ तैं समाज ला, समता के अइसे दे मंतर, आ आगू अउ तैं समाज ला, समता के अइसे दे मंतर, जेखर ले कोनो झन समझे बेटी बेटा मा अब अंतर, जेखर ले कोनो झन समझे बेटी बेटा मा अब अंतर। एक मातृशक्ति ला सम्मान दे, एक संदेश दे, एक छोटा सा रचना आपके सामने प्रस्तुत करेंव। अब एक रचना मैं अपन माटी ला समर्पित करत हूँ कि जिहाँ के जनजीवन ला, जिहाँ के जनजीवन ला माता सबरी ले अतिथि सत्कार, राजा मोरध्वज ले दानवीरता उदारता, माता कौशल्या ले मातृत्व अउ महर्षि महाकवि वाल्मीकि ले कवित्व के प्रेरणा मिले हे, उही धरती, उही माटी के नाव आय छत्तीसगढ़। बहुत बढ़िया। माटी ला समर्पित एक रचना आप देखो कि हमर छत्तीसगढ़ महतारी के कैसे महत्व हे, कैसे विशेषता हे, ये रचना में आप मन ला देखे सुने बर मिलही। स्वागत। कि धान कटोरा कहिथे जेला, धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला। धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला। अउ घेरी बेरी बंदत हंव मैं छत्तीसगढ़ के। वाह, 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 वाह। घेरी बेरी बंदत हंव मैं छत्तीसगढ़ के माटी ला। अब भूगोल देखो छत्तीसगढ़ के कि मध मा रायपुर हे राजधानी, दक्षिण मा बस्तर बन सोहे। मध मा रायपुर हे राजधानी, दक्षिण मा बस्तर बन सोहे, उत्तर बिलासपुर हाई कोर्ट, पश्चिम नांदगांव कला मोहे, उत्तर बिलासपुर हाई कोर्ट, पश्चिम नांदगांव कला मोहे। तो जिहाँ कला साहित्य संस्कृति, जिहाँ कला साहित्य संस्कृति के चलात परपाटी ला, अउ घेरी बेरी बंदत हंव मैं छत्तीसगढ़ के माटी ला। अरे धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला, अउ घेरी बेरी बंदत हंव मैं छत्तीसगढ़ वाह, वाह, क्या बात है, क्या बात। माटी ला। तो शिवरीनारायण मा सबरी के आश्रम रहिस भुइयां। एला इतिहास बताथे ना, मैं नहीं बता। कि शिवरीनारायण मा सबरी के आश्रम रहिस भुइयां। शिवरीनारायण मा सबरी के आश्रम रहिस भुइयां। दक्षिण कोसल कहिथे जेला माता कौशल्या के भुइयां। दक्षिण कोसल कहिथे जेला माता कौशल्या के भुइयां। तो वाल्मीकि आश्रम तुरतुरिया। वाल्मीकि आश्रम तुरतुरिया, लव कुश खेलिन भौंरा बांटी ला। वाह, वाह, वाह। बेरी बंदत हंव मैं छत्तीसगढ़ के माटी ला। अरे धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला। अउ घेरी बेरी बंदत हंव मैं छत्तीसगढ़ के माटी ला। घेरी बेरी बंदत हंव मैं छत्तीसगढ़ के माटी ला। ये माटी का विशेषता हे कि वल्लभाचार्य इहाँ जनमिन, जनमिन मोरध्वज कस दानी। इतिहास गवाह हे बात के कि वल्लभाचार्य इहाँ जनमिन, जनमिन मोरध्वज कस दानी, गिरौधपुरी ले गूंजे रहिस घासी बबा के बानी। गिरौधपुरी ले गूंजे रहिस घासी बबा के बानी। तो पंडित सुंदरलाल शर्मा, पंडित सुंदरलाल शर्मा, अरे धनी धर्मदास के छाती ला, घेरी बेरी बंदत हौं मैं छत्तीसगढ़ के माटी ला। धान कटोरा कहिथे एला, अन्नपूर्णा के थाती ला, घेरी बेरी बंदत हौं मैं छत्तीसगढ़ के माटी ला। तो धर्म धाम छत्तीसगढ़ माटी, मंदिर मस्जिद हे गली गली। धर्म धाम छत्तीसगढ़ माटी, मंदिर मस्जिद हे गली गली। धर्म धाम छत्तीसगढ़ माटी, मंदिर मस्जिद हे गली गली। मुस्लिम तीर्थ लुथरा शरीफ, जिहाँ बाबा इंसान अली। लुथरा शरीफ, मुस्लिम तीर्थ लुथरा शरीफ, जिहाँ बाबा इंसान अली। तो कुनकुरी के गिरजा घर अउ, कुनकुरी के गिरजा घर अउ, कवर्धा के भोरमदेव घाटी ला, अउ घेरी बेरी बंदत हौं मैं छत्तीसगढ़ के माटी ला। अरे धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला, अउ घेरी बेरी बंदत हौं मैं छत्तीसगढ़ के माटी ला। ये माटी, ये धरती काखर हे? तो ये धरती ये वीर नारायण प्यारे लाल त्यागी के, ये धरती ये वीर नारायण प्यारे लाल त्यागी के, आजादी के मतवाला कतको बलिदानी बागी के, आजादी के मतवाला कतको बलिदानी बागी के। तो टेंड़ा कस मैं माथ नवाथौं, टेंड़ा कस मैं माथ नवाथौं, वो गोली सहइया छाती ला। वाह भैया, क्या बात। मैं छत्तीसगढ़ के माटी ला, धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला, अउ घेरी बेरी बंदत हौं मैं छत्तीसगढ़ के माटी ला। गीत के आखिरी अंतरा, आखिरी अंतरा। स्वागत। कि छत्तीसगढ़ हा नवा राज, नवा सोच अब लाना हे। छत्तीसगढ़ हा नवा राज, नवा सोच अब लाना हे। चला चली अब छत्तीसगढ़ ला अव्वल राज बनाना हे। चला चली अब छत्तीसगढ़ ला अव्वल राज बनाना हे। तो जेन छेंकही हमर तरक्की, जेन छेंकही हमर तरक्की, ओखर निकालबो काठी ला। अउ घेरी बेरी बंदत हौं मैं छत्तीसगढ़ के माटी ला। अरे धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला। घेरी बेरी बंदत हौं मैं छत्तीसगढ़ के माटी। बहुत सुंदर, बहुत सुंदर। राजेश भैया के बहुत सुंदर प्रस्तुति, अउ भी सुनातिस, लेकिन ख्याल भी रखना हे सब कोई के, आप मन के भी अउ समय के भी। तो हम आगे बढ़त हन और मैं ऐसे नया एक कवि आप मन के बीच पेश करत हौं। है तो वो अपन क्षेत्र में बहुत माने हुए, लेकिन हमर मन के लिए नया है और भविष्य में पूरे छत्तीसगढ़ घूमही और वो अपन प्रतिभा आप मन के बीच दिखाही। लाकेश मानिकपुरी जी फिंगेश्वर से आए हैं। वो हास्य के कवि तो हैं ही, वो मिमिक्री भी अच्छा करते हैं। और ना ही सिर्फ फिल्म इंडस्ट्रीज के लोगन के मिमिक्री, बल्कि हमर बीच के नेता वेता सबके भी मिमिक्री करथे। वो का सुनाही आप मन के बीच, ये आप मन अभी सुनहो बढ़िया ढंग से। और मैं लाकेश मानिकपुरी जी ला मैं आमंत्रित करत हूँ अपन प्रस्तुति दें। खड़े हंव तुंहर नगर के मंच ठउर मा, खड़े हंव तुंहर ये नगर के मंच ठउर मा, अउ झेलवाए हे गा मोला बीमारी। अउ फिंगेश्वर के मैं रहिया हंव, मोर नाम हे गा लाकेश दास मानिकपुरी। अजी जम्मो ला मैं हर प्रणाम करत हंव, जतका एकर सकला हे गा नर अउ नारी, अपन बीमारी के लक्षण देखाए बर जात हंव। एक कन ताली ला बजा दो मोर संगवारी, एक कन ताली ला बजा दो मोर संगवारी। ताली भाई, वाह, मोगैम्बो खुश हुआ। मैं सब झन हमर अग्रज कवि मन ला प्रणाम, हमर ये क्षेत्र के ये जम्मो ये साहित्य प्रेमी मन ला, माँ कल्याणी शीतला मंदिर के जम्मो हमर ये समिति वाला मन ला, ये नगरवासी मन ला सादर प्रणाम हे। अउ फोटो खींचत तहू मन ला प्रणाम हे। ये आघू वीडियो शूटिंग करत तहू मन ला प्रणाम हे। वैसे फोटो खींचना एक कला के बात हे। पहिली के आदमी मन ला फोटो खिंचाए तक नहीं आए, ये तब समय बदल गे। पहिली के जमाना मन हा जब फोटो खिंचाए तो ओला देखथन अउ अब के स्थिति देखथन तो वाकई में बहुत ज्यादा विकास अब फोटो खिंचाए में आ गे हे। पहिली मन फोटो खिंचाए, एक झन इसने कैमरा वाला रतिस, ओ कतिस, "भैया फोटो खींचना है, सामने में आ जाओ।" तइसे जाना माना कोनो मारे जात हे, आँखी कान ला देखते तब करा देखबे ना पुराना जमाना फोटो ला। ये ओकर बाद काकरो शादी होत रतिस, शादी हो जतिस, ओकर बाद बोलतिस, "भैया भाभी के साथ थोड़ा फोटो हो जाए।" तब ऐसे देखो, तिरछा खड़ा हो कैसे, और थोड़ा सा मुस्कुरा के। ओकर बाद समय बदल गे, ये जैसे बैठे अभिलाषा बहिनी, अइसने कोनो जवान हो गे हमर बहिनी मन, अउ कोनो आना हे कहीं फोटो खिंचाए बर, अउ फोटो खिंचवाना हे या लड़का आथे तेला देखाना हे, त अइसे पहिली जमाना म लिपस्टिक ला लगाए अउ मुस्कुराए करके तब अइसे वाला। अब समय बदल गे, अब तो ये वाला आ गे। अउ बहिनी मन अब्बड़ चालू, वइसे वाला हो गया। त ये फोटो खींचे के तरक्की। वइसे हमर मन कर कहीं बजाए के, गाए के तरीका त नइ हे। तुमन देखे हो, बड़े-बड़े सब आर्गन होथे, पैड होथे, बांसुरी होथे, कवि मंच में अइसा नइ रहय। बांसुरी वाला अपन बांसुरी बजाथे, आप मन सुने हो। अइसन सब बजतिस तब गीत तब कइसे लगतिस? अब ये सब समय बदल गे हे, है नहीं? अब आदमी देखो, एकर भी नाचा गम्मत आतिस त स्थिति बदल जातिस, है नहीं? कवि मंच में अब दर्शक आगे, मतलब हमर लिए बहुत बड़े बात हे। अउ नाचा गम्मत रहतिस तब स्थिति एकर बदल जातिस। अउ तुमन कहू त मैं नाचा गम्मत अभी एकर चालू कर सकत हूँ। चालू कर दो, चालू कर दो, एकदम लगही तुमन ला नाचा लगत तइसे। ये देखो, मैं हमारो जाए जोक्कड़ हूँ। आ हा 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 हा। आ हा हा। अरे भैया समारू। हाँ भैया, आज हमरे नगर कतेक सुंदर लगत हे भैया। कतेक सुंदर लगत हे भैया। आज हमर माता रानी कल्याणी शीतला माता के अइसन दरबार सजे हे, दरबार सजे हवे भैया। त मैं कहत हूँ भैया, आओ हम माता की सुंदर वंदना करथन। वंदना करबो भैया, हो। मोला शरण में ले ले दाई वो, मोला शरण में ले ले दाई वो, मोला शरण में ले ले ना। मोला शरण में ले ले दाई वो, मोला शरण में ले ले दाई वो, मोला शरण में ले ले। गाना रे, हाँ, तब दूसरा जोक्कड़ गाही। मोला सरम नी लागे दाई वो, मोला सरम नी लागे दाई वो, मोला सरम नी लागे ला। अरे अइसे नी गाय रे बेटा, त कइसे गाथे भइया? अरे अतेक झन आहे ते मार गाड़ी खवा देबे रे पगला। ए सुनत हस भइया? अरे कहे जाथे, मोला बड़ा सुहावन लागे दाई, बड़ा सुहावन लागे दाई, बड़ा सुहावन लागे। गाना रे, हाँ, मोला बड़ा सुहावन लागे, मोला भजिया सुहावन लागे, मोला कुकरी सुहावन लागे, मोला मछरी सुहावन। अरे अइसन नी गाय बेटा, ओकर बाद आ जाथे एक झन नजरिया। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। ए सुनत हस भाई? हाँ बाबू। अरे तैं अतिक रात के कहाँ जात हस पगली? मैं हा बाबू, रिसाली में कवि सम्मेलन होवत हे, ते सुने जात हँव गा। ए सुनत हस पगली? अरे अइसन शहर, अइसन भीड़, अरे नाना प्रकार के आदमी घूमथे पगली। अइसन जाके तैं अपन जान ल जोखिम में काबर डालत हस? वइसे बात नहीं हे बाबू, मोर कर शीतला माता के मोर कर बहुत आशीर्वाद हे गा। आ हा हा हा। ए हरे नाचा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया लगे। अब देखो, थोड़ा से हमर चंद्राकर भैया किहिस मिमिक्री के, आज जेकर आशीर्वाद हे, है ना? तो देखो, अजय देवगन के आप बड़े बड़े डायलॉग सुने हो, कल्पना करो, महूँ अजय देवगन, मोर अंदर आत्मा वो कराही। माँ शेरावाली का हाथ है मुझ पर, माँ शेरावाली का हाथ है मुझ पर, चाहे सैकड़ों दुश्मन आ जाए जमीं पर, एक एक को जिंदा गाड़ देगा ये हिम्मत वाला। कानून बनकर हवा जिसकी हिफाजत करे, कानून बनकर हवा जिसकी हिफाजत करे, वो शम्मा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे। आली रे आली, माँ शेरावाली आली, बजाओ जोरदार ताली। क्या बात! ए हा अइसन मिमिक्री करथे, कल्पना करो तुम्हर गांव में आके अगर सब्जी बेचे तब एकर स्टाइल कइसे रही? ले आलू ले, बरबट्टी ले, मुनगा ले, पताल ले, करबत्ता भाजी ले। ले आलू ले, बरबट्टी ले, मुनगा ले, पताल ले, करबत्ता भाजी ले। अब ओकर पहुंच गे सैफ अली खान। वाह, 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 क्या बात है भाई, कैसे लगा है भाई? अबे कते ल केहेस भाई, कते ल केहेस यार? करमत्ता भाजी ल केहेंव भाई। अबे 10 रुपया कुढ़ेला हे बे, 10 रुपया कुढ़ेला। 5 रुपया दे ना भाई। अरे नी पोसाय भैया, पानी पर पानी में जाथस यार, पूरा चौक पर जरा के लाथस, नी पोसाय। वाह, आलू बड़े चालू, सिंगी भाटा। वाह, अबे चुप कर, साले तोर मुंह ह बस्साथे। नहीं बस्साय भाई, कोलगेट घस के आहूं यार, ताजगी के नया अंदाज, कोलगेट है भाई। वाह, अबे तोर से त मोर दिमाग के दही के बही होगे। हाँ, तो बाजी सटकली। ये हरे अजय देवगन। आप मिथुन के डायलॉग सुने हो? ओए, अबे तेरे नाम का कुत्ता पालूं साले। अरे भौंकने तो आता नहीं और काटने को चला है। अरे अब तो तेरे को ऐसा मौत देगा कि सारे बेगुनाहों के जिस्म से निकले एक एक खून के कतरे का मैं हिसाब लूंगा। और ये शंकरा का अंतिम फैसला है। हई, तो ये हरे मिथुन चक्रवर्ती। कल्पना करो, अगर सामान्य कैरेक्टर निभाही, एक ठन चरवाहा बन गे तब कइसे रही? ओए, अरे गाय, अरे जाबे जाबे रे, अरे तोला ना बेटा, इतना मरई मारहूं, अरे इतना दंदरा दंदरा के गिल्लाहूं, अरे पूजा करे पुजेरी रे संगी, अउ धोए धोए चाउर चघाए, अरे पूजा होवत हे मोर गऊ माता के रे, अरे गुदुम गुदुम बजा, टुक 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 टुक। ये होगे शाहरुख खान ला आप देखे हो, बड़े बड़े डायलॉग मारत देखे हो, हैं? 20 सालों से मदन चोपड़ा, याद कर मदन चोपड़ा, आज से ठीक 20 साल पहले तुमने मेरे माँ को बर्बाद कर दिए, तुमने मेरे पिताजी को जेल भिजवा दिए, लेकिन आज इस दुनिया का किस्मत नहीं मदन चोपड़ा, चुप कर मदन चोपड़ा। उड़ने की बात परिंदे करते हैं, टूटे हुए पर नहीं। ये हरे ओकर डायलॉग। अगर कल्पना करो, तुम्हर गाँव आके दार बेची, तब ले उड़ीद दार, राहेर दार, बटरा चना ले, ले उड़ीद दार, राहेर दार, बटरा चना ले। अब ओकर मोला जा कोई पहुंच गे, जैसे बैठे दादी पहुंच गे, "आई, कैसे लगा हस बेटा साबुन, कैसे लगा हस गा?" कथे, "दाई, 120 रुपया वाला हे दाई, 80 रुपया वाला हे।" "ये सब ला छोड़ बेटा, मोला वो पहिली दे रहे तिही वाला दार ला दे गा, अदौरी बरी बनाहूं।" "ए लइका हो, मोर बटरा ल मत टेरो।" "अरे छोड़ो ना यार।" "ले उड़ीद दार, राहेर दार, बटरा चना ले, ले उड़ीद दार, राहेर दार, बटरा चना ले।" ये हरे करेक्टर। तो ऐसे हीरो मन के अपन छत्तीसगढ़ी में हम कल्पना करथन तो बहुत सारे ऐसे एक्टर हे। अभी आप मन देखत हाबो, बहुत सारे ऐसा, अभी तो माँ नवरात्रि के माँ दरबार सुंदर लगे हेबे। अभी सीजन भी चलत हेबे, एक ठन बिहाव के सीजन चलत हे, शादी के सीजन चलत हेबे। शादी के सीजन हे और शादी के सीजन में बहुत सारे सोचो कि करेक्टर मन उहाँ आही, तब वह स्थिति कैसे रही। शादी के करेक्टर देखो, कोनो भी सगा आही, पहुना आही, तब देखो अपन का करथन, सबसे पहले नाश्ता देथन। अब कल्पना करो कि बहुत सारा वो करेक्टर मन आहे। सबसे पहले शाहरुख खान पहुंचिस वो सगा घर, जहां शादी होत रहिस हे, वो किहिस, "भैया, मोला दो प्लेट मिर्चा भजिया दे और साथ में दही वाला चटनी।" अब जैसे खाए लगिस मिर्चा भजिया, चुच्चुर लगिस, "दादा रे चुच्चुर, दादा रे चुच्चुर, अरे का मिर्चा भजिया हे भाई, अरे हम तो बर्बाद पुरकम नहीं खाए यार, अरे कोई पानी ला पिलाओ यार।" वो कलबला गे, अजय देवगन आ गे, "अरे भाई गरम पे का हे यार, एक काम कर भैया, मोला दो प्लेट आलू गुंडा दे यार।" अब जैसे आलू गुंडा दिस, चुच्चुर लगिस, वो कथे, "ए दही, ए दही।" "अरे भैया, साहब हमर दही मांगत हे।" "अबे चुप साले, मैं दही नहीं कहात हों, चुच्चुर के मारे ए दही, ए दही, ए दही कहात हों, वैसे भी तुंहर दही नहीं खाना हे।" अब ये सब कल्पना जैसे होइस, नाश्ता होइस, नाश्ता के बाद अंदर सब पहुंचिस, अंदर नाश्ता के बाद खाना देथे, सगा पहुना मन ला खाना देत रहय, सब झन पूरा पतरी पोरसा गे। अब ओकर लोटा धर के, हमर छत्तीसगढ़ में परंपरा पानी देके हमन बोलथन, राजकुमार ओकर खड़ा होगे, पानी दिस, कथे, "ए, सत कहे, सुकृत कहे, दुकृत कहे, जय महिमा महाप्रसाद की, ए, पाँव भोग लगाए, साहिब बंदगी, साहिब, साहिब बंदगी, साहिब, साहिब बंदगी, साहिब, पानी देके प्रसाद पाओगा।" अब सब झन खात हे, ओकर सनी देओल पहुंच गे। "ओए भैया, मोला बड़ा भजिया से कोई मतलब नहीं हे, ये चाय वाय से कोई मतलब नहीं हे, मोला ना दाल चावल और सब्जी दे यार।" अब जैसे खाए लगिस, पूरा खाना बिगड़ गे, सनी देओल भड़क गे। "ओए, कोन रांधे साग ला? भात गिल्ला, सादा सिट्टा, एको कन नहीं मिठाय, ऐसे कोई भात साग रांधथे का यार?" ओकर जॉनी लीवर आ गे। "अरे कढ़ी साग के साथ खा ले रे बाबा, अरे कढ़ी साग के साथ खा ले रे बाबा।" "ओए बकवास बंद कर, ओए कढ़ी में कढ़ी, कढ़ी में कढ़ी, कढ़ी में कढ़ी, जे रांधे ना, वही खाही अउ मरही, बहुत होगे कढ़ी में कढ़ी।" अब वो होगे, खाना पीना होगे, ओकर बाद खाना के बाद का चालू होथे? बैंड नाचा। अब बैंड नाचा चालू होगे, बैंड नाचा जैसे बाजे चालू होगे, कैसियो, देखो कैसियो, अब जैसे बाजे लग गे, बैंड नाचा, ओकर सब आ गे, सब नाचे लग गे। मिथुन चक्रवर्ती आ गे, "ओए, अरे बटकी म बासी कटोरा में साग, बटकी म बासी कटोरा में साग, मोला डौका कबे टोरी तोर दाई ले कहूं सास, बिना बटल के, बिना बटल के भैया। आलू रे आलू पहाड़ी आलू, आलू रे आलू पहाड़ी आलू, तोरे भौजी हे बहनी बड़े चालू, हो रे हो रे।" अजय देवगन, "नदिया के तीर मा करवत्ता भाजी वो, नदिया के तीर मा करवत्ता भाजी वो, चटोरे ला जाबो का वो गोरी, नदिया के तीरे का वो, हवा खा ले, हवा खा ले, पानी पी ले मयारू।" अब जैसे ये होगे, नाचे के चालू होगे, ओकर बाद पियक्कड़ गे अपन जगह हे, धर्मेंद्र आगे कथे, "अबे, अबे मउहा कति हे?" "अरे पगला गतर के हो, तुमन दारू पियत रहू कि कुछ दूसर काम करहू भी भाई।" ओकर बाद देखो सब लड़का मन भड़क के कथे, "हमला बाजा वाजा नहीं बजाना हे, हमला कोई मतलब नहीं हे, हमला हनी सिंह के गाना चला, हनी सिंह ट्रेंड में हे।" अब हनी सिंह हा दारू पी के दूसर जगह बैठ गे हे, ओकर आगे अमिताभ बच्चन कथे, "भैया अरे हनी सिंह का गाना हम गा देंगे, इसमें कोई सोचने की बात।" अब हनी सिंह के गाना ला अमिताभ बच्चन गाही तब कैसे रही, कल्पना करो। तुझसे दूर मैं भी हूँ मजबूर, दिल को सताए तेरी अखियों का नूर, बात ये सच्ची आज तुझे को बताऊं, समझ नहीं आता कैसे दूरियां मिटाऊं। हे बड़े सुन जरा, आओ करे कुछ मजा। ओकर बाद हनी सिंह आगे, ओए पाजी रुक जाओ, रुक जाओ, हम गाते यार। सब झन कथे छत्तीसगढ़ी गाना कैसे गाबे? हनी सिंह गाए लगे छत्तीसगढ़ी गाना। चार बोतल रोज की, दारू नानू खोज की, कुकरी चिकरी बूझ की, जाबो ओती रोज की। चार बोतल रोज की, दारू नानू खोज की, कुकरी चिकरी बूझ की, जाबो ओती रोज। यो यो हनी सिंह। हनी सिंह खतम। ओकर बाद आगे दिलीप लहरिया, वो गाए लग गे। ऐ कहाँ जाबे हे या तरे कोचई पान, तोर बिना जिया नहीं जुड़ाए, तोर बिना जिया नहीं जुड़ाए, तोर बिना जिया नहीं जुड़ाए। कहाँ जाबे हे, कहाँ जाबे हे या तरे कोचई पान, तोर बिना जिया नहीं जुड़ाए। ओतकी बेर आगे आसाराम बापू। गर्मी अब्बड़ हे, पसीना आथे। ताली बजना चाहिए, तब एक मोरो दम आही। हरि ओम। सभासदों, एक काम करना, पलाश के फूल को लेकर के उसका चूरन बनाना, और चूरन बनाने के बाद उसमें बरगद का दूध मिलाना और गोलियों में रूपांतरित करके सुबह शाम सेवन करना, जिससे आप में नई ऊर्जा का संचार होगा। फिर मामा देखे, 9 से 11 मामा करेंगे तमा तमा तमा। आम हरि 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 ओम। ये खतम हो गे। अब देखो, सब नावा नावा गायक मन आगे। एक झन ह गाना गात हेवे, ऐसे गाना गात हेवे जैसे नींद पर जही। अब वो हरे आशिकी 2 वाला, हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा हो हम ना जिएंगे, तुझको दिया मेरा वक्त सभी, हर लम्हा मेरा ना हो तेरे सिवा, हर सांस पे नाम तेरा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो। कल्पना करो कि ये गाना हे, अगर हमर दादा मन के जमाना में गाना बनतिस त कतका हमला मिठास लगतिस। गाओ गा तो स्टाइल में गा। दादा, हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा हो हम ना जिएंगे, तुझको दिया मेरा वक्त सभी, हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा। अब अंतिम चरण में हे, अपन स्थान सादर ग्रहण करहूं। सब झन होइस, अंतिम में आ गे, ये लइका मन जैसे खेलत हे, तइसने मोटू पतलू मन पहुंच गे। अब वो मन पहुंच गे, एक ठन लकड़ी काटे वाला आथे, आरी वाला, लखा। मैं हूँ लखा, ये है मेरी आरी। अरे क्या कर रहे हो? भाई लगता है ये तो टकले लखा है भाई। रुक जाओ छोटे, हमें देखना चाहिए वो टकले लखा करना क्या चाहता है। अरे बड़े रात में बदबूदार भालू तुम लोग फिर आ गए। आ भाई, बचाओ भाई। अरे बाप रे, ये तो टकले लखा है। अरे तुम लोग फिर आ गए। एक ठन इही वाला आथे, अच्छा लगिस होही ताली बजना चाहिए। एक ठन आथे मोटू पतलू वाला। अरे प्रभु, ये क्या एक्सपेरिमेंट चल रहा है? ओए मोटू मेरे यारू, मेरे पट्टू, मैं कैसी मशीन बना रहा हूँ यार, जिससे हम हवा में उड़ सकते हैं। अरे लाओ रे भैया, मैं चला के दिखाता हूँ। अरे रुक जाओ मोटू, डॉक्टर झटका की मशीनों और दवाइयों का कुछ कहा नहीं जा सकता। टन, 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 जौन बनेगा डॉन, जौन बनेगा डॉन, मैं खाऊंगा समोसे, मुझे रोकेगा कौन? वाह बॉस, क्या कविता कही। अरे बाबा, ये मोटू को रोकने का मेरा 20 साल का तजुर्बा है। अरे तुम्हें तो हर वक्त दवाई पड़ी रहती है। ये हरे लइका मन के मोटू और पतलू। बहुत बहुत धन्यवाद। और आप मन अइसन माँ के आशीर्वाद में बैठे हो, तो यही कहना चाहूँ कि मोला पानी कस भर के रख लेबे दाई, तोर रसोई के पनिहा मा मोला बेटा कस बैठार के रखबे, अपन मया के दुखदिया मा तोर सेवा बजाहूँ दाई, संझा बिहनिया रतिया मा सुनता के अइसन आशीर्वाद मिल जाही दाई, हमर संजोय फूल बगिया मा, हमर संजोय फूल बगिया मा। लेकिन प्रतिभाशाली हे भाई। तो ये हमारे बीच की अच्छा प्रतिभा है राकेश भाई। और आगे हम बढ़न, माँ के बारे में चार लाइन है। करे रोशनी अंधेरों को मेरे, करे रोशनी अंधेरों को मेरे, वो ही दिया बनकर, मेरे अंदर समाई है कहीं वो हौसला बनकर, कभी हो आफतों से दुश्मनों से सामना मेरा, बचाती है मुझे यारो मेरी माँ ही दुआ बनकर। मैं ऐसे शख्स ला बुलाना चाहता हूँ जो आज छत्तीसगढ़ में शायरी में अपन नाम रखथे। शायरी, गजल, पूरन जायसवाल जी छत्तीसगढ़ के उर्दू जगत में कही या गजल के क्षेत्र में कही, एक जाने पहचाने नाम है। कम उम्र में ही बहुत नाम है, अच्छा ऊंचा नाम है। और मैं ओला बड़ा प्रेम से आमंत्रित करता हूँ, आवे अपन प्रस्तुति दें। पूरन जायसवाल जी, पलारी बलौदा बाजार से। माँ कल्याणी शीतला को नमन करते हुए और सदन को नमन करते हुए और समिति का आभार व्यक्त करते हुए कि मुझे आमंत्रण दिया। मैं मंचों का कवि नहीं हूँ। मंचों का कवि इसलिए कि छत्तीसगढ़ में गज़ल का क्रेज उतना अच्छा नहीं है, या हो सकता है हम गज़ल वालों को पढ़ना ना आता हो। फिर भी मैं चार चार पंक्तियों यहाँ सब सुनने वाले हैं पूरन भाई, चिंता मत कीजिए। फिर भी मैं चार चार पंक्तियों के साथ आप लोगों से जुड़ने की कोशिश करूंगा, फिर गज़ल की ओर ले चलूंगा कि अश्क आँखों में छुपा लेता हूँ, अश्क आँखों में छुपा लेता हूँ, मैं हर एक हाल में गा लेता हूँ, अश्क आँखों में छुपा लेता हूँ, मैं हर एक हाल में गा लेता हूँ। खासियत सिर्फ मेरी इतनी है, खासियत सिर्फ मेरी इतनी है, दर्द को गीत बना लेता हूँ, दर्द को गीत बना लेता हूँ। गज़ल का ऐसा है कि उसके लिए आपको डूबना पड़ता है और इसमें आप मुंह से नहीं हंस सकते, आपको दिल से, जहन से, रूह से हंसना पड़ेगा। जिस तरह एक माँ अपने बच्चे को दूध पिलाते हुए सुख का अनुभव करती है, वो गज़ल की वो रूहानी सुख की ओर आपको ले चलूंगा कि उन्हें भले ही हंसी के गुलाब मत देना, उन्हें भले ही हंसी के गुलाब मत देना, भले कमाई का अपनी हिसाब मत देना। उन्हें भले ही हंसी के गुलाब मत देना, भले कमाई का अपनी हिसाब मत देना, भले खुशी कोई माँ बाप को न दे पाओ, भले खुशी कोई माँ बाप को न दे पाओ, कभी पलट के उन्हें बस जवाब मत देना, कभी पलट के उन्हें बस जवाब मत देना। आज हम माँ शीतला के मंदिर के सामने हैं और माँ बाप हमारे लिए क्या होते हैं, मैं इन चार पंक्तियों के साथ निवेदन करता हूँ कि ये सच्चाई है, लेकिन कब इसे हम जान पाते हैं। ये सच्चाई है, लेकिन कब इसे हम जान पाते हैं। बड़ों को मान देते जो, वही सम्मान पाते हैं। ये सच्चाई है, लेकिन लेकिन कब इसे हम जान पाते हैं। बड़ों को मान देते जो, वही सम्मान पाते हैं। करे माँ बाप की जो मन से सेवा, मैं समझता हूँ। करे माँ बाप की जो मन से सेवा, मैं समझता हूँ, उन्हें ही स्वर्ग मिलता है, वही भगवान पाते हैं। उन्हें ही स्वर्ग मिलता है, वही भगवान पाते हैं। और चार पंक्तियाँ कि आज हम माँ अम्बे की आराधना में लगे हैं, ये हमारे लिए क्या है, फिर भी हमारे समाज में जो विडंबना है, एक दृश्य आप सबके सामने रख रहा हूँ। भरोसे का यहाँ टूटा हर एक दर्पण निकलता है। भरोसे का यहाँ टूटा हर एक दर्पण निकलता है। जिसे रहबर समझते हैं, वही रहजन निकलता है। रहबर रास्ता दिखाने वाला, रहजन लुटेरा। भरोसे का यहाँ टूटा हर एक दर्पण निकलता है, जिसे रहबर समझते हैं, वही रहजन निकलता है। रखे महफूज अपनी आबरू कैसे कोई सीता। क्या बात है। रखे महफूज अपनी आबरू कैसे कोई सीता, जिसे हम साधु कहते हैं, वही रावण। वाह, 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 वाह। जिसे हम साधु कहते हैं, वही रावण निकलता है। मन से आशीर्वाद हो तो और स्वागत, स्वागत। इरशाद, इरशाद, आपकी रुबाइयात चल रही है। एक मुक्तक, अभी परीक्षा का माहौल चल रहा है, इसमें थोड़ा हास्य का पुट है। वाह, वाह। यहाँ कॉलेज में आकर के कभी दिन भर नहीं देते। फिर से। बच्चों की शिकायत, यहाँ कॉलेज में आकर के कभी दिन भर नहीं देते, पढ़ाई में जरा भी ध्यान फिर घर पर नहीं देते, मगर आखिर में जब फेल हो जाते हैं, कहते हैं, ये साले जांचने वाले हमें नंबर नहीं देते। वाह, वाह, वाह। ये साले जांचने वाले हमें नंबर नहीं देते। और श्रृंगार के मुक्तक की ओर बढ़ रहा हूँ कि बिल्कुल, बिल्कुल, आप धीरे धीरे अलग अलग चूरन देवत जाओ। श्रृंगार के दो बड़े प्रतीक हैं, मीरा और तुलसी। तुलसी का भी प्रेम आप लोगों को पता है, रत्नावली के पीछे उनका पागलपन और फिर उसके बाद उसने क्या किया, और मीरा तो जग जाहिर है। तो मैं इन दो प्रतीकों को आप सबके सामने रखते हुए कि मेरे मनुहार झूठे हैं, तेरा श्रृंगार झूठा है। मेरे मनुहार झूठे हैं, तेरा मेरे मनुहार झूठे हैं, तेरा श्रृंगार झूठा है। मेरे दावे सभी झूठे, तेरा इकरार झूठा है। न मुझ में दर्द तुलसी सा, न तुझ में पीर मीरा सी। मेरी भी प्रीत झूठी है, तेरा भी प्यार झूठा है। मेरी भी प्रीत झूठी है, तेरा भी प्यार झूठा है। एक और श्रृंगार का मुक्तक के, तुम्हारी आंख का काजल मैं हो जाऊं ये चाहत है। वाह! तुम्हारी आंख का काजल मैं हो जाऊं ये चाहत है, तुम्हारे पाँव की पायल मैं हो जाऊं ये चाहत है। मुझे दुनिया ये जाने तो तुम्हारे नाम से जाने, मुझे दुनिया ये जाने तो तुम्हारे नाम से जाने, तुम्हारे नाम से पागल मैं हो जाऊं ये चाहत है, तुम्हारे नाम से पागल मैं हो जाऊं ये चाहत है। बहुत बढ़िया। और एक श्रृंगार का मुक्तक, उसके बाद गजल की ओर ले चलूंगा कि भले बादल नहीं लगते, भला सावन नहीं लगता। बादल नहीं लगते, भला सावन नहीं लगता। भले बादल नहीं लगते, भला सावन नहीं लगता, भले भौंरे नहीं लगते, भला गुलशन नहीं लगता। हकीकत है कि ये दुनिया बहुत ही खूबसूरत है। हकीकत है कि ये दुनिया बहुत ही खूबसूरत है, बस इतना है मेरा तुम बिन कहीं भी मन नहीं लगता। और अब गज़ल एक, और इसके लिए मैं खुद संशय में रहता हूँ कि आप लोग पसंद करेंगे कि नहीं करेंगे। और एक गज़ल तहत में, फिर एक गज़ल तरन्नुम में। कुछ निगाह में हया ज़रूरी है। कुछ निगाह में हया। आंखों में हया का होना बहुत ज़रूरी है। कुछ निगाह में हया ज़रूरी है और दिल में वफा ज़रूरी है। कुछ निगाह में हया ज़रूरी है और दिल में वफा ज़रूरी है। सिर्फ रस्तों से कुछ नहीं होता, सिर्फ रस्तों से कुछ नहीं होता, चलने का हौसला ज़रूरी है। वाह, वाह, वाह। और दिल में वफा ज़रूरी है। लड़ तो सकता हूँ तन्हा दुनिया से। लड़ तो सकता हूँ तन्हा दुनिया से। लड़ तो सकता हूँ तन्हा दुनिया से, फिर भी साथ आपका ज़रूरी है। वाह, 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 तालियां। और दिल में वफा ज़रूरी है। और ये शेर देखिए कि जख्म कैसा भी हो मेरे यारो, जख्म कैसा भी हो मेरे यारो, वक्त रहते दवा ज़रूरी है। और दिल में वफा ज़रूरी है। क्या हुआ जो उफान पर है नदी, क्या हुआ जो उफान पर है नदी, पार जाना मेरा ज़रूरी है। कुछ निगाह में हया ज़रूरी है और दिल में वफा ज़रूरी है। और एक खास शेर आप लोगों के सामने कि हमें हमारे खुद के ऐब दिखाई नहीं देते। हाँ, हाँ। अपने ऐबों को देखने के लिए, अपने ऐबों को देखने के लिए एक अदद आईना ज़रूरी है। वाह, वाह। कुछ निगाह में हया ज़रूरी है और दिल में वफा ज़रूरी है। और मैं माँ बाप पर शुरू हुआ था, वो शेर यहाँ पर भी आता है कि हाँ सफलता के वास्ते पूरन, हाँ सफलता के वास्ते पूरन, बाप माँ की दुआ ज़रूरी है। वाह, वाह, कुछ निगाह में हया ज़रूरी है और दिल में वफा ज़रूरी है। ये गज़ल तरन्नुम में पेश करना चाहूँगा। मेरा तरन्नुम ठीक नहीं है, आप लोग झेल लीजिएगा। कुछ न होगा न बदगुमानी रख, कुछ न होगा न बदगुमानी रख, हो सके उतनी सावधानी रख। कुछ न होगा न बदगुमानी रख, हो सके उतनी सावधानी रख। बैठ जाएं उठते उठते लोग, बैठ जाएं उठते उठते लोग, वो कहानी की तर्जुमानी रख। कुछ न होगा न बदगुमानी रख, हो सके उतनी सावधानी रख। और ये शेर देखिए कि कोई दौलत नहीं बड़ी इससे, कोई दौलत नहीं बड़ी इससे, जिंदा अपनी आँख का पानी रख। कोई दौलत नहीं बड़ी इससे, जिंदा आँखों का अपनी पानी रख। और एक शेर, सब बचपन की ओर जाना चाहते हैं, एक खास शेर आप लोगों को सुनाता हूँ कि मुझको लौटा दे तू हंसी बचपन, मेरा लौटा दे तू हंसी बचपन, वक्त वापस ले ये जवानी अपनी, वक्त वापस ले ये जवानी रख। दर्द सीने में लाख हों लेकिन, देखिएगा, दर्द सीने में लाख हों लेकिन अपने चेहरे पे शादमानी रख। और ये शेर देखिए कि तेरी जिंदा दिली मिसाल बने, तेरी जिंदा दिली मिसाल बने, अपनी पूरन वो जिंदगानी रख। बहुत बढ़िया। अपनी पूरन क्या बात है, तालियां, तालियां। बहुत बढ़िया। और एक गीत। कहा अनकहा मेरा सब जानती है, कहा अनकहा मेरा सब जानती है। आप लोग बैठ जाइए, एक एक की आंखें यदि नम न हुई तो मैं शायर नहीं। कहा अनकहा मेरा सब जानती है, मुझे आहटों से वो पहचानती है। खुदा जैसी सूरत वो ममता की मूरत, कहे बिन समझती है मेरी जरूरत। बहुत प्यार करती है मुझसे, बहुत ध्यान रखती है मेरा, मेरी माँ, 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 मेरी माँ। सुलाए बिना मुझको सोती नहीं है, वो दुख लाख सहती है, रोती नहीं है। सुलाए बिना मुझको सोती नहीं है, वो दुख लाख सहती है, रोती नहीं है। खुशी देखती है वो मेरी खुशी में, कभी चाह कर खुश वो होती नहीं है। बहुत प्यार करती है मुझसे, बहुत ध्यान रखती है मेरा, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ। यकीनन वो चिंता में मेरी जली है, मेरी फिक्र में ही वो बूढ़ी हुई है। ताली हो जाए। यकीनन वो चिंता में मेरी जली है, मेरी फिक्र में ही वो बूढ़ी हुई है। कमी है कहाँ प्यार में मेरे बतला, बुझी आँख से वो मुझे पूछती है। बहुत प्यार करती है मुझसे, बहुत ध्यान रखती है मेरा, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ। उमंगों को मेरे एक आकाश देकर मुझे, मेरे मन को जीने का विश्वास देकर, उमंगों को मेरी एक आकाश देकर, मेरे मन को जीने का विश्वास देकर, वो खुश पतझड़ों में भी अक्सर रही है, हुई धन्य मुझको वो मधुमास देकर। बहुत प्यार करती है मुझसे, बहुत ध्यान रखती है मेरा, मेरी माँ, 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 मेरी माँ। मुझे मुश्किलों में उसी ने संभाला, मिला प्यार उसका हूँ तकदीर वाला। मुझे मुश्किलों में उसी ने संभाला, मिला प्यार उसका हूँ तकदीर वाला। चले साथ मेरे यूं उसकी दुआएं, अंधेरों में मेरे रहे एक उजाला। बहुत प्यार करती थी। थी मुझसे, बहुत ध्यान रखती थी मेरा। मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ। तो अइसन प्रतिभा मन आप मन के बीच आ हे, आप मन के ये जो कविता हे अउ कवि के मंच हे, आप मन के विटामिन, आप मन के लिए विटामिन हे, नशा नो हे। येला टॉनिक के रूप में लुहू, ग्रहण करहू, तो निश्चित रूप से जीवन में काम आही, कुछ प्रेरणा मिलही। तो आप मन के बीच पूरन भाई एक शायर, बहुत अच्छा प्रस्तुति दिस। ओमवीर भाई भी एक शायर बैठे हुए हे, वो भी जानथे एक शायरी करे के लिए कितना मुश्किल साधना से गुजरना पड़थे। तो हम आगे बढ़न। मोला एक साथी ह मरहा के कविता भेजे हे, अउ पढ़ कहिथे, लिख के दे हे। मैं कहिथंव, पता नहीं समय हे कि नहीं, अउ पढ़हूँ तो ओकर टाइप तो नहीं पढ़ सकंव। लेकिन मैं मनोज भाई ला बुलाए के पहिली एक वातावरण बन जाए, थोड़ा बहुत तो मैं वो न्याय करंव मरहा जी के साथ। काबर 2005 में हमन कुर्मी भवन में सम्मान करे रहेन, लोक कला रत्न सम्मान, तो पहली वो हमर सम्मानित व्यक्ति रहिस हे। और खास बात ये कि सम्मान होए के बाद सब चल दिन घर, भयंकर पानी बरसत रहिस हे और निषाद जी, पूनाराम निषाद जी और मरहा जी हमर घर में आइस। 12 बजे खाना बनाए के शुरू करेन, 2 बजे खाएन और जब सुबह ओमन ला छोड़े गेंव तो अतका बारिश वारिश के पूनाराम निषाद जी के वो आश्रम में जाए के रास्ता पूरा टूट गे रहिस हे। तो कुछ प्रसंग हे, ओकर मन के साथ हमन जुड़े रहेन और बोलथे, "बलराम बेटा, मोला 5000 में आ जा कहिके बोलत रहिस हवय, लेकिन निषाद जी ह, मरहा जी ह, लेकिन मोला लोक कला रत्न सम्मान देत हे कहिके मैं नहीं मना कर देंव भाई," अइसे कहिके। अतिक बड़े उदार आदमी रहिस हवय। तो शायद कविता मैं सुनाहूँ, बाद में देखहूँ, लेकिन मनोज भाई बुलाना जरूरी हे। आप मन सुने के लिए बैठे हो, एक एक क्षण कीमती हे। तो हमर बेमेतरा से आए हुए मनोज श्रीवास्तव जी भी हास्य के कवि हे और बहुत अच्छा कवि हे। आप मन ध्यान से सुनो और जैसे अभी तक मया देत हो, दुलार देत हो हमन ला, वइसने देवत रहो। आप मन से निवेदन हे, मनोज श्रीवास्तव जी। माता के चरण म मैं माथ नवावत हूँ। हे तीन लोक 33 देवता के प्यारे भगवान, हम भी तेरी पूजा करते, लेकिन हम इंसान। दया की दृष्टि सदा ही रखना और न कहना शेष, भक्ति हमारी स्वीकार करो। मंगल मूर्ति गणेश, मंगल मूर्ति गणेश। आदरणीय रजनी दीदी के चरण में मैं वंदन करत हूँ। दू तीन मंच में संघरे हन, फेसबुक में ज़्यादा भेंट मुलाकात होथे साहित्य और गीत के माध्यम से। का हे, हास्य के कवि के झन हल्का में लेत रहिथे, हालांकि हल्का हों, अइसे हे मोर पर्सनालिटी हे, अइसे लगत होही कि खाए पिए नहीं मिले, लेकिन वीरू भैया ला देख के, कहाँ गए? वीरू भैया ला देख के समझ जाहू कि मोला खाए ल काबर नहीं मिले, ओकर ले बाँचही त मिलही। तो अइसे स्थिति होत रहिथे। का हे, ये जतका कवि हे, ये सब पहुँचे हुए, मैं पहुँचाए गए हूँ। ये मन सब आयातित कवि हे, मैं एकर संग फ्री में आए। अब आदमी फ्री वाले ज़्यादा पसंद करथे। तो एक बार मोर सम्मान में ताली बजा दो जोरदार। सही बात। बाद में बजही कि नहीं बजही, कोई गारंटी थोड़ी। पहले बजवा लेता। का हे कि सोफा में एक कोंटा मैं बैठे हूँ, दूसर कोंटा में गायत्री बैठे हे। मोर चुंदी थोकन झर गए हे, देख के जरूर लगत होही कि छत्तीसगढ़ में सूखा पड़ गए हे, लेकिन गायत्री ल देखबे तो अइसे लगथे कि छत्तीसगढ़ अभी थोड़ा हरियर हवय। हरियर। तो गायत्री बर भी एक बार जोरदार ताली। बहुत ही अच्छा आवाज हे, अच्छा गला के धनी हे। मैं जब आया तो भैया जी से, ए हवय, शैलेंद्र शैली, ओला धन्यवाद दे, भोजन कराया। तो कहिथे कि भोजन कराए हन तो तैं हमर गुरु ला धन्यवाद दे। मैं कहेंव भोजन तुमन कराए तो मैं तुम्हर गुरु काबर धन्यवाद देंव? तो कहिस हे कि मोर गुरु कहे रहिस हे, साल भर म एक बार कम से कम गधा मन ला भोजन जरूर कराबे। शैलेंद्र भैया मैं कहेंव तभो धन्यवाद हे, कम से कम तैं अपने कस तो समझे हम। तो ऐसे होत रहिथे। काय गुरुजी आदमी हो, जिला शिक्षा बेमेतरा में कार्यरत हंव मैं, कंप्यूटर ऑपरेटर, ओकर पहले गुरुजी रहेंव। तो मैं हो सकथे, जतका हो सकथे, अच्छा अच्छा बात सिखाथंव लइका मन ला। एक बार कक्षा में पढ़ात पढ़ात कहेंव मैं लइका मन ला कि बेटा, शनिवार के कुकुर ला बिस्कुट खवाना चाहिए। तो एक लइका जन हे, उठ के कहिथे, गुरुजी, शनिवार के कुकुर ला बिस्कुट खवाबे त का होथे? मैं कहेंव, बेटा, एकर से शत्रु कमजोर होथे। दू शनिवार गुजरिस, तीसरा शनिवार के लइका दू पुड़ा बिस्कुट लाके मोला धरा दिस। वो कहिथे, गुरुजी, जब शत्रु ला कमजोर करना हे, त कुकुर ला माध्यम बनाए के का जरूरत हे? डायरेक्ट शत्रु दे। तो ऐसे लइका मन के सब काम चलथे, छोटे छोटे लइका मन घूमत हे। अउ चूंकि मैं गांव डहर ले बिलोंग करथंव, तो वहाँ के जो सरकारी स्कूल हे, तो वहाँ के लइका मन के अगर स्तुति करे जाए, तो कैसे होही? स्कूल जातम, सोझे किंदरतम, थारी बजातम, भात झोंकातम। स्कूल ले आतम, जोरिया घुमामी, गरी फसंती, टेंगना अउ बामी। काबर के गांव में ही स्थिति हे। अइसने कविता सुनात रहेंव तो एक झन खड़े होगे, श्रोता हे तो कवि सम्मेलन में, कहिथे, श्रीवास्तव जी, तोर कविता ला एक ठन ला मैं 25 बार सुने हंव, मोर छाती फूल गे। वाह, मैं कहेंव धन्यवाद। तो सामने वाले श्रोता कहिथे, धन्यवाद दे के जरूरत नहीं, तोर कविता ला मैं 25 बार सुने हंव, फेर साले आज तक समझ में नहीं आइस तैं का कहे ते। तो अइसन बेइज्जती भी होत रहिथे, ओमा कोई बात नहीं रहे। ओवर कॉन्फिडेंस कभू कभू हो जाथे। एक बार इसने ओवर कॉन्फिडेंस हो गया तो मैं कटनी चल गेंव सैनिक बने बर। अब सैनिक बने बर गेंव तो वहाँ मोला लगिस कि मैं सैनिक बन जाहूँ, अइसे ओवर कॉन्फिडेंस हो गया। जब वहाँ झोत्था झोत्था में दौड़ाइस, सैनिक बने बर दौड़े पड़थे, तो दौड़ाइस 100-100 के झोत्था में महूँ दौड़ेंव। जब मैं दौड़ेंव तो दौड़त दौड़त पाछू लहुट के देखेंव कि मोर ले पाछू में के झन, सबले पाछू मैं रहेंव। तो ऐसे ओवर कॉन्फिडेंस होत रहिथे। हमर देश बड़ा विचित्र हे, कोई भी चीज नवा नवा आथे तो आदमी ओला अपन स्टाइल बना देथे। माइकल जैक्सन अमेरिका के डांसर रहिस हे, वो जब नया नया डांस करे शुरू करिस, ओकर लंबा लंबा चुंदी रहिस, तो हमर जेन देश के लइका मन हे, ओला अपन स्टाइल बना लिस। नान नान लइका मन लंबा लंबा चुंदी रखे रहे। स्कूल में जब मैं गेंव, तो लइका मन के चुंदी ल देखेंव, मैं कहेंव, "ये का चीज हे?" तो लइका के जवाब ये रहे कि अमेरिका वाले करा एक झन माइकल जैक्सन हे, भारत आके देखे, घरों घर माइकल जैक्सन पाही। अइसने कोई भी नवा चीज आथे, बाबा रामदेव के आसन आइस, तो आदमी ओला स्टाइल बना लिस। अब हमर देश में का हे परंपरा, बिहनिया बिहनिया जय राम कहे के। अब बाबा रामदेव के आसन आइस तो आदमी बिहनिया बिहनिया का कहे, "भैया जय राम आसन।" सामने वाला घलो वही जवाब दे, "जय राम आसन, जय राम आसन।" अउ गा, चाय पियासन हो गे? सामने वाले जवाब दे, "नहीं यार, अभी तो प्रशासन होय हे, अभी धीरे से चाय पियासन होही।" अब वही भाषा में आदमी बाजार में बात करत हे, बाजार जाथे त, "ओ भैया, साग भाजी खरीदासन हो गे?" सामने वाला वही भाषा में जवाब देथे, "नहीं यार, रेट पूछासन होय, अड़बड़ महंगासन हे।" तो सामने वाला जेन हे, वही भाषा में बात करथे, अउ यहाँ तक कि डॉक्टर करा जाथे तो वही भाषा में बात करथे। अब एक मरीज जाथे डॉक्टर करा, तो कहिथे, "डॉक्टर साहब, मोर पेट में अइठासन होत हे, रात भर पिरासन होय हे, दिमाग चकरासन होत हे, अउ रात भर उल्टियासन होय हे।" डॉक्टर कहिथे, "तैं फिकरासन मत कर, मैं तोला इलाजासन बतावत हँव। चार गोलियासन देत हँव, दू सुतासन के बाद दू उठासन के पहिली तोर बीमारी भगासन हो जाही।" तो अइसे होत रहिथे, त अजीब मोर हिंदुस्तान होगे, अजीब मोर हिंदुस्तान होगे, परंपरा के कन्यादान होगे, अउ गाय मन भटकत हे रद्दा रद्दा, मनखे कुकुर पोंस के महान हो गे। त मुरई भांटा पताल संग राहेर के बटकर चुरे हे, मुरई भांटा पताल संग राहेर के बटकर चुरे हे, सिल लोढ़ा के चटनी म दाई के मया घला घुरे हे। त हकन के खा अउ जा, गली खोर म मेछराबे, फेर झन जाबे विदेश, जिनगी भर पछताबे, जिनगी भर पछताबे। का हे, हमर देश म कई प्रकार के बात होत रहिथे, हर चीज आदमी स्टाइल बना लेथे। पहिली का हे, सगा पहुना आवय त आदमी खुश हो जाय, लेकिन आज जब सगा पहुना आथे तो पहिली अपन व्यवस्था के बात कर लेथे। कइसे करथे? अब भांटो जेन हे, भांटो के घर जाने वाला हे सारा। सारा हा भांटो के घर सगा जावत हे, ओकर पहिली डिमांड रखथे। कइसे? चोंगी बिसा के रखना, चोंगी बिसा के रखना, गांजा लेवा के रखना, चोंगी बिसा के रखना, गांजा लेवा के रखना, आहूं खचित मैं भांटो, अद्धी मंगा के रखना। अब भांटो घला कम नहीं हे, वही भाषा में जवाब देथे। अबे सुन न पहिली सारा, अबे सुन न पहिली सारा, घर मा लगे हे तारा, तोर दीदी नहीं हे घर मा, बांधे लगे हे भारा। त मैं धर के लाथों चखना, अउ तैं मंगा के रखना। क्या बात है। तो का हे, बढ़िया। हमर तो यही, हमन हमेशा कहिथन कि लइका म हाल नहीं हे त सगा बदले ले का होही? लइका म, हाँ, बिल्कुल आपके मांग भरे पूरा प्रयास करूँ मैं, हाँ, कि लइका म हाल नहीं हे त सगा बदले ले का होही? अउ नशा ला पूरा बंद करना हे त भट्ठी के जगह बदले ले का होही? का हे, एक बार अइसने गे रहेंव मैं, बलराम भैया, मैं गे रहेंव बिहार, तो बिहार में कवि सम्मेलन में गे रहेंव, तो वहाँ जेन हे जब कविता सुनात रहेंव, तो वहाँ एक आदमी कहिथे कि छत्तीसगढ़ वाले जेन हे रॉक नहीं सुना सके, रॉक सॉन्ग, आजकल रॉक सॉन्ग चलथे, पॉप सॉन्ग, रॉक सॉन्ग, यही। मैं कहेंव, तोर दादा जब पैदा नहीं होय रहिस हे ना, तो छत्तीसगढ़ में रॉक सॉन्ग शुरू हो गे रहिस हे। मैं कहेंव, सुन न अभिलाषा, बिन के लासा, चल खेलबो तीरी पासा, तीरी पासा, तीरी पासा, तीरी पासा, तीरी पासा, तीरी पासा, तीरी पासा। अरे सांप सीढ़ी, लूडो गोली, चाइनीज चेकर, झाड़ तमाशा, सुन न अभिलाषा, बिन के लासा, हेर के लासा, चल खेलबो तीरी पासा, तीरी पासा, तीरी पासा, तीरी पासा। वो कहिस, अउ मैं कहेंव, अउ सुन, आलू के भुंजिया बने लगथे मोला, आलू के भुंजिया, आलू के भुंजिया बने लगथे मोला, आलू के भुंजिया बने लगथे। हो रोटी पो भौजी, पो ना भौजी, हो रोटी पो, पो, पो। के ददा लाए हवय कांदा, आहा, आहा। ओला काली जुहर रांधा, आहा, आहा। ओला बबा बड़ा भाथे, आहा, आहा। कांदा मोला खजुवाथे, आहा, आहा। आलू के भुंजिया बने लगथे मोला, आलू के भुंजिया बने लगथे। रोटी पो भौजी, पो ना भौजी, रोटी पो, पो। क्या बात है मनोज, बढ़िया। ये होथे राग। अच्छा, ये जेन गीत आए हे बॉलीवुड के, तो समस्या के समाधान भी। अब समस्या के समाधान कइसे? अब सगा आए घर में, अब आदमी कहत हे, सुन सुन वो नोनी के दाई, अपन समस्या बता। सुन सुन वो नोनी के दाई, अरे हावय बड़ करलाई, एदे समधी सजन हर आए, कइसे आगू में जावंव, मोर हाथ गोड़ ह खजुवाए। सुन सुन वो नोनी के दाई। अब ये बता दिस समस्या, अब समाधान बताथे नोनी के दाई। सुन, बात गोठ ला मोरे सुन तो बइहा सुनबे त गा, गोठ ला मोरे सुन तो बइहा सुनबे त गा, धर ले खपरा नहीं तो कंघी, जा बारी डहर संगी, कोंटा म तैं खुसर के, चिटिक तेल ला चुपर के, मन भर खजुवा न बइहा, मन भर खजुवा। ये समझ? बढ़िया, बढ़िया। तो ऐसे टाइप के होत रहिथे। आदमी का हे, गाना हे तो कई प्रकार के। अब एक आदमी जइसे मैं देखे हूँ तो अभी यहीं पर बैठे रहे हूँ, तो एक झन गावत रहे, अपन दुखी रहिस हे, टोस्ट टोस्ट ना रहा, चाय चाय ना रहा, नेट भी खत्म हुआ, वाईफाई ना रहा, वाईफाई ना रहा। अपन दुख ल बता। तो ऐसे कई प्रकार के आदमी हे। अच्छा, मोर जेन घर हे नवागढ़ में, बेमेतरा नवागढ़ में, तो दू ठन कुकुर हे, एक उल्टा वो उल्टा, लेकिन दोनों साढ़ू हे। अब ओकर मैं देखे हूँ, आपस में जेन कम्युनिकेशन रहिस तेला देखे हूँ, तो एक कुकुर जेन रहे मोरे कस दूबर पातर मरहा खुरहा, एक कुकुर रहे मोट डांट वीरू भैया, जाने? तो एक मरहा खुरहा मोरे कस कुकुर ह अपन दुख ल बताइस ओला। अब दुरिहा में रहिस तो थोड़ा जोर से चिल्ला लगे, तो कहिस, "ए कुकुर।" शायद हिमेश रेशमिया के वो फैन रहिस। "ए कुकुर, सुनना सुनना साढ़ू कुकुर, पसिया नहीं है, पतरी नहीं है, पानी नहीं है, सुनना सुनना साढ़ू कुकुर, अरे ए कुकुर, कभू तो ले छट्ठी अउ टूर, अरे अरे कुकुर, सबो झन कहिथे धुर धुर।" ये कुकुर जेन मोरे कस दूबर पातर। अब मोटा कुकुर का कहिथे कि अरे ए कुकुर, सुनना सुनना साढ़ू कुकुर, संगरा जाबो, कुकरा खाबो, हाड़ा लाबो, काली तो बला हे ससुर। ऐसे कोनो मन भी हास्य जेन हे उठत रहिथे, तो बाकी मन के भी ध्यान रखना है। तो मोला आवत हे एक ठो सुरता, कि सबने एक साथ चिल्लाया, कि सबने एक साथ चिल्लाया, "जयश्री आ रही है, जयश्री आ रही है।" सबने एक साथ चिल्लाया, "जयश्री आ रही है, जयश्री आ रही है।" मैंने पीछे मुड़कर देखा, सबके होठों पर मधुर हंसी थी, चेहरे पर खुशी थी। मैंने जाकर कहा, मैंने जाकर कहा, "जयश्री कौन है?" तो उस पर एक व्यक्ति ने कहा कि अभी जयश्री आएगी, मुझे साथ ले जाएगी, उसकी बड़ी मतवाली चाल है, जिधर से निकले बस बवाल है। मैंने कहा, "भाई साहब, मेरी फटी हुई किस्मत को सिलवा दीजिए, बस एक बार, बस एक बार मुझे भी जयश्री से मिलवा दीजिए।" तभी पास में खड़े एक बुजुर्ग ने कहा, "अबे बादाम के पेड़ पर लटकता हुआ खजूर, आदमी की शक्ल में पैदाइशी लंगूर, तेरी आंखों में दीवानेपन का रस है, और जयश्री कोई लड़की नहीं, दुर्ग से रायपुर वाली बस है, दुर्ग से रायपुर वाली बस है।" धन्यवाद। दो लाइन सुनाना चाहत हूँ, फिर अगला कवि बुलाहूँ। कैसे है? मया समुंदर लगाबो डुबकी, हो जाही मिलना सूरज बूड़ती वो संगवारी। सूरज गोला करे हे उजियार, तैं अगोर लेबे संगी, आ जाहूँ मुंधियार संगवारी। वाह, वाह, क्या बात। और मैं हे धर्मी पिंवरहूँ लाली वो, तोरे कान मा झूलत हे सोन के बाली वो संगवारी। कड़ा हे सुपारी कटावे नहीं रे, मया पीरित के समंदर हा अटावे नहीं रे संगवारी। ऐसे सुनन कि नहीं? तो हमारे बीच एक कवित्री है और बहुत सुंदर कवित्री है, कवर्धा से आए हैं और श्रृंगार की कवित्री है गायत्री श्रीवास अभिलाषा जी। अब हमन ओला सुनबो और आशीर्वाद देबो। आज हमन सब आशीर्वाद देबर सकलाए हन, तो मैं बुलात हूँ गायत्री श्रीवास जी ला, आवें और अपन रचना के प्रस्तुति देवं। ओतका बेर जब मैं माइक वाले भैया ल बुलाएंव, वंदना के बेरा, त एक बेर बुलाएंव त नहीं आइस। दूसरइया बेर केहेंव मन फुसुर फुसुर कि भैया आज माइक ला सेटिंग कर दे, माता रानी तोरो सेटिंग कर दिही कहिके। तब जाके आइस ओ। वाह, वाह। त सुनहू, मैं सिंगार के कवित्री आप सब ला सिंगार रस मा सराबोर करहूँ। सुनहू। गायत्री हल्का हल्का हास्य भी करथे, ये भी बताना जरूरी हे मोला। तो मैं अपन छत्तीसगढ़ी मुक्तक ले शुरू करत हूँ, सुनहू। कि नियत डोल गे त डोल गे त डोलन दे। आवा करते रहू, आवा के बिना मजा नहीं आए। कि नियत डोल गे त डोल गे त डोलन दे, मन के बात ला मुँह ऊपर। बढ़िया, बढ़िया, बोलन दे। हेलो, कैसे बंद हो गए? लगथे माइक घलो डरावत मोला। सुनहू, नियत डोल गे त डोल गे त डोलन दे, मन के बात ला मुँह ऊपर खोलन दे। ए थोकिन हाँसेंव गोठियाएंव का करेंव मैं गुनाह। थोकिन हाँसेंव गोठियाएंव का करेंव मैं गुनाह। लोग ला जैसन बोलना हे त बोलन दे, लोग ला जैसन बोलना हे त बोलन दे। सुनहू, अगर हो साथ जब तेरा, ये नाता जोड़ देंगे हम। नाता जोड़ देंगे हम। अगर हो साथ जब तेरा, ये नाता जोड़ देंगे हम। दिखावे के करावत को फकत यूं तोड़ देंगे हम। वाह। बनो जोगन पियो विष मैं, बना दो तुम उसे अमृत। क्या बात है। बनो जोगन पियो विष मैं, बना दो तुम उसे अमृत। बना लो तुम मुझे मीरा, जमाना छोड़ देंगे हम। बना लो तुम मुझे मीरा, जमाना छोड़ देंगे हम। स्वागत, स्वागत। जब श्री कृष्ण वृंदावन छोड़ मथुरा चले जाते हैं तो श्री राधा रानी और उन गोपियों की हाल कैसी होती है, आप लोगों को सुनाती हूँ। स्वागत। बैठी नीचे कदम की डाली, आजा, आजा मेरे गिरधारी। नींद चैन न हमको आए, रोती गैया रोती है फूलवारी। सूना सूना मेरा घर आंगन। क्या बात है, क्या बात। सूना सूना मेरा घर आंगन, तेरी गोपी राह निहारे, कहाँ जाके बसे हो बनवारी। बहुत बढ़िया। तेरी गोपी राह निहारे, कहाँ जाके बसे हो बनवारी। बहुत बढ़िया। ताली बजाते रहिएगा। जब मैं यहाँ भिलाई में आई तो आदरणीय श्रीवास्तव भैया जी मुझे पूछ रहे थे, बोल रहे थे कि गायत्री, आपको पहले देखा था तो आप बहुत मोटी थी, अब पतली हो गई, क्या बात है, क्या खाती पीती हो, ऐसे करके। तो मैं अपना हाल इन पंक्तियों से बताई, मैं बोली, हम धीर से इस कदर खीर हो गए, हम धीर से इस कदर खीर हो गए, फटकर दूध जैसे दिल मेरा पनीर हो गए। सनम कहते थे जिसे उसी ने बहना पुकारा, सनम कहते थे जिसे उसी ने बहना पुकारा, हम पहले से ज्यादा और गंभीर हो गए, हम पहले से ज्यादा और गंभीर हो गए। और सुनिए। सुनाइए। ए छत्तीसगढ़ी मुक्तक। हाँ। कि बने बुनाए रद्दा ला तोर मया कस बिगाड़ झन। वाह। कि बने बुनाए रद्दा ला तोर मया कस बिगाड़ झन, अउ सोच बैबोध जरा इंग्लिश तैं झाड़ झन। वाह। तैं पहिली मयारू कहास, अब नमस्ते कहिके भागथस। तैं पहिली मयारू कहास, अब नमस्ते कहिके भागथस। अरे माते मया के फूल बगिया ला ठाढ़े तो उजाड़ झन। वाह। ताली बजाइएगा। बहुत बढ़िया। और सुनिए कि एक बार मैं कॉलेज जात रहेंव, तो मोर संगवारी ल पूछेंव अउ केहेंव, "कस वो, तोर तो एसो बिहाव होइया रिहिस का, एक आध झन लड़का वड़का मिलिस?" अइसे कहिके। त वो सहेली कइसे जवाब देथे, कहाथे, "हाँ, उही व्हाट्सएप वाले टूरा सन," अइसे कहाथे। अउ कइसे बताथे ओकर बारे में अपने अपन, कहाथे कि दांत निपोरे बेंदरा जइसे। अब आजकल तो जानतेच हव, सेल्फी होय चाहे फोटो, खाली दांतेच ल निकाले वाले रहिथे। त ओकर बारे में बताथे कि दांत निपोरे बेंदरा जइसे भलु कस ओखर बाल हे, दांत निपोरे बेंदरा जइसे भलु कस ओखर बाल हे। अउ तोला देखाहूं एक दिन सहेली, हमर वाला तो सबसे कमाल हे। अइसे कहा। त मैं समझाएंव केहेंव, दिखावा म झन अभरबे बहिनी, दिखावा म झन अभरबे बहिनी, व्हाट्सएप घलो बेईमान हे। दिखावा म झन अभरबे बहिनी, व्हाट्सएप घलो बेईमान हे। अउ फिल्टर के जमाना चलत हे, जिहां बुढ़वा घलो जवान हे। अइसन तो होथे हमर व्हाट्सएप ह। तो हम लड़कियां यही चाहते हैं कि हमको वर मिले तो श्री राम जैसा वर मिले। तो हम लड़कियों की भाव रखती हूँ, सुनिएगा। उम्मीदों की नीर हो, दरिया सा तेरा प्रीत हो, गैर की परवाह नहीं, तुझसे ही गीत संगीत हो। साथ सातों जन्म हो, तूने दूंगी अग्नि परीक्षा। रघुवर तेरे जैसा सही हो तो मेरा मनमीत हो। रघुवर तेरे जैसा सही हो तो मेरा मनमीत हो। बहुत बहुत आभार, बहुत अच्छा सुना था। तेरे सांवर से चेहरे में मुझे तो राम दिखता है। वाह। सुनिएगा। तेरे सांवर से चेहरे में मुझे तो राम दिखता है, बातनी मुख भी तेरा पूर्ण विराम दिखता है। वाह। पता तो है नहीं हमको कि अंदर क्या क्या चल रहा। पता तो है नहीं हमको कि अंदर क्या क्या चल रहा। डूबे हैं प्रेम में तेरे मुझे घनश्याम दिखता है। वाह, वाह। डूबे हैं प्रेम में तेरे मुझे घनश्याम दिखता है। और सुनिए, मुझे आबाद कर देना या फिर बर्बाद कर देना। मुझे आबाद कर देना या फिर बर्बाद कर देना। मुझे आबाद कर देना या फिर बर्बाद कर देना कि जालिम इस जमाने से मुझे आजाद कर देना। वाह, वाह, वाह। दिलों की बात लफ्जों से कहा हमसे नहीं जाता। दिलों की बात लफ्जों से कहा हमसे नहीं जाता। दिलों की बात लफ्जों से कहा हमसे नहीं जाता, नयन के ख्वाब को पढ़कर जरा दिलशाद कर देना। वाह, वाह। जरा दिलशाद कर देना। और सुनिए कि यार तेरी आँख वो कमाल कर रही, ये यार तेरी आँख वो कमाल कर रही, मेरे दिल की बस्ती में बहुत बवाल कर रही। तेरी गलियों से गुजरती हूँ मैं बन के फुलझड़ी, तेरी गलियों से गुजरती हूँ मैं बन के फुलझड़ी, तिरछी नजर से फिर क्यों वो सवाल कर रही, तिरछी नजर से फिर क्यों वो सवाल कर रही, ये यार तेरी आँख वो कमाल कर रही। बहुत बढ़िया गायत्री। गर्मी के मौसम है तो एक प्रेमिका नदी किनारे बैठकर कैसे गुनगुना रही है, आप सबके बीच रखती हूँ पंक्ति। स्वागत। ठंडे पानी की बूंदों ने तेरी याद दिलाई रे, दिल के धड़कनों में हारमोनियम बजाई रे, झूम उठी गाने लगी मैं इश्क के तराने से, छेड़ कर मस्त हवाओं ने सुरों की तार सजाई रे, छेड़ कर मस्त हवाओं ने सुरों की तार सजाई रे। और सुनिएगा, आप लोगों को चरचर पंक्ति से जोड़ रही हूँ, सुनिएगा कि जिन्हें फुर्सत नहीं खुद से, सताएं क्या भला उनको। जिन्हें फुर्सत नहीं खुद से, सताएं क्या भला उनको, छिपा जो राज है दिल में, बताएं क्या भला उनको। बहाते हैं बिना उनके सदा जज्बात की दरिया, बहाते हैं बिना उनके सदा जज्बात की दरिया, हुआ क्या हाल है मेरा, जताएं क्या भला उनको, जताएं क्या भला उनको, जताएं क्या भला उनको। राधा रानी को श्री कृष्ण से एक ही शिकायत थी, और क्या शिकायत थी, ये पंक्ति से आप लोगों के बीच रखती हूँ, सुनिए। गम बहुत है दिया तेरा इश्क सांवरे, गम बहुत है दिया तेरा इश्क सांवरे, बेखुदी से यूं भरा तेरा इश्क सांवरे। हर कसमें और वादे हमने सब निभाए, हर कसमें और वादे हमने सब निभाए, क्यों रुक्मणी को चुना तेरा इश्क सांवरे, क्यों रुक्मणी को चुना तेरा इश्क सांवरे। और आज का इश्क कैसा इश्क है, मैं अपने भाव रखती हूँ, सुनिएगा। कि इश्क के धागों को आशिक यूं ही तोड़ देते हैं। बढ़िया। सात जन्म की कसमें खाकर तन्हा छोड़ देते हैं। कर वफाई कर जिनको खुदा माना करते हैं, कर वफाई कर जिनको खुदा माना करते हैं। गैरों की बातों में आकर मुख मोड़ देते हैं, गैरों की बातों में आकर मुख मोड़ देते हैं। यदि अच्छा लगा हो तो ताली जरूर बजा दीजिए। बहुत बहुत आभार। और एक छत्तीसगढ़ी मुक्तक, विरह मुक्तक है वो। स्वागत, स्वागत। यदि आपके दिल तक पहुंचे तो जोरदार ताली बजाइएगा। सुनिए। स्वागत। उथली हे बता के, उथली हे बता के, दहर मा बोर देस, मया दे के बेरा, दांत ला निपोर देस। वाह, वाह, वाह। करके भरोसा तोर संग बंधायो मया डोर, करके भरोसा तोर संग बंधायो मया डोर, सौहत दगा दे के, हाय सौहत दगा दे के, मोर करेजा ला टोर देस, सौहत दगा दे के। क्या बात। गायत्री ला आशीर्वाद दो आप मन के, एक बार ताली से आशीर्वाद दो। बहुत अच्छा संभावना है। और मैं ज्यादा समय ना लेते हुए बस चार लाइन के बाद हमर एक हास्य सम्राट बुलात हौं, पहले बुलाना रहिस हे, लेकिन समय मनोरंजन ला आगे तक पहुंचाना है, पूरा चरम तक, तो जरूरी है कि कोई ना तो हास्य बम ला रखे ल पड़थे। तो चार लाइन। मुश्किलों में हो आदमी डहर ढूंढता है, मझधार में हो नैया लहर ढूंढता है। फुर्सत किसे है बैठे पेड़ों की छाँव में, फुर्सत किसे है बैठे पेड़ों की छाँव में। मशीन है आदमी दोपहर ढूंढता है। लड़ते कहाँ हैं दुश्मन विचारों से यहाँ, लड़ते कहाँ हैं दुश्मन विचारों से यहाँ, बरपाने वो भी कोई कहर ढूंढता है। और कहते तो हैं सभी जन्नत है गांव में मगर, कहते तो हैं सभी जन्नत है गांव में मगर, हर कोई यहाँ देखो शहर ढूंढता है। मुश्किलों में हो आदमी डहर ढूंढता है, मझधार में हो नैया लहर ढूंढता है। और मैं इसी के साथ हमारे बीच राजनांदगांव से पधारे हास्य कवि भैया वीरेंद्र वीरेंद्र जी को, तिवारी जी को आमंत्रित करता हूँ, सादर आएं और अपनी प्रस्तुति दें। कवि मन एक से एक कविता सुनावत हे अउ श्रोता मन बहा बहा के नंगत ताली बजावत हे। फेर हमर पुन्नू भैया ह रहि रहि के कभू अपन पाकिट ला त कभू अपन चेथी ल खजुवावत हे। काबर? आज के कवि सम्मेलन के खर्चा ही उठावत हे। एखर लिए जोरदार ताली बजाओ। अब सीधा सीधा केंद्र बिंदु में माँ हे, प्रणाम करत हों कि माँ की ममता का दुनिया में नहीं कोई मोल है बंधु, माँ की ममता का दुनिया में नहीं कोई मोल है बंधु, सुखद एहसास आंचल का बड़े अनमोल है बंधु। कुकर बेटे की खातिर शीश माँ का कट भी जाए तो, कुकर बेटे की खातिर शीश माँ का कट भी जाए तो, संभल कर चल मेरे बेटे, कटा सर कहता है बंधु। ये माँ ये होती है, सर कटने के बाद भी जो बेटे को मार्गदर्शन देती है वो माँ होती है। और माँ जो है, आज नवरात्रि, हम लोग बोलते हैं कि हम हिंदू नववर्ष मना रहे हैं। मैं बताना चाहता हूँ, ये हिंदू नववर्ष नहीं है, ये भारतीय नववर्ष। भारतीय नववर्ष है, बहुत बढ़िया भैया। है ना, कम से कम ये तब का है जब यहाँ हिंदू मुसलमान जैसी कोई बात नहीं थी। नहीं थी, सम्राट सिर्फ भारत था। हाँ जी, जी। ठीक बात। कि शैलपुत्री को नमन, ब्रह्मचारिणी को नमन, नमन चंद्रघंटा कुष्मांडा को नमन है। बढ़िया भैया, वाह। शैलपुत्री को नमन, ब्रह्मचारिणी को नमन, नमन चंद्रघंटा कुष्मांडा को नमन है। स्कंद माता कात्यायनी, कालरात्रि महागौरी, सिद्धि देने वाली सिद्धिदात्री को नमन है। तो आदि से अनादि सर्वभूतों में विराजमान, आदि से अनादि सर्वभूतों में विराजमान, अम्ब जगदम्ब शक्ति रूप को नमन है। और सामर्थ्यहीन भीरू नव रूप के आराधन को, अष्टभुजा वाली दुर्गा देवी को नमन है। अष्टभुजा वाली दुर्गा देवी को नमन है। थोड़ा माइक बस देखो ना। जय माँ कल्याणी। थोड़ा बढ़ा दो। तो जैसे मैंने कहा कि ये भारतीय नव वर्ष है कि वर्ष प्रतिपदा चैत्र शुक्ल पक्ष एकम को भारत में भारतीय नव वर्ष को मनाइए। बलराम जी, बिल्कुल, बिल्कुल। ध्यान चाहूंगा मैं का कि वर्ष प्रतिपदा चैत्र शुक्ल पक्ष एकम को भारत में भारतीय नव वर्ष को मनाइए। सिर्फ हिंदुस्तान नहीं, पूरे आर्यावर्त भीरू मंगल तिलक थाल आरती सजाइए। सजाइए, बढ़िया, वाह, वाह। Happy birthday, New Year, Valentine, happy birthday, New Year, Valentine. पाश्चात्य के विकृति से देश को बचाइए। वाह, वाह। त्राहि माम, त्राहि माम संस्कृति पुकार रही, नौजवानों सोए स्वाभिमान को जगाइए। वाह, वाह। नौजवानों सोए स्वाभिमान को। बढ़िया। बात कम श्रोता है, लेकिन बढ़िया श्रोता है, सुधी श्रोता है। और आदरणीय रजक मैडम जी बैठे, हम हिंदी छत्तीसगढ़ी चाहे हिंदी बोलन छत्तीसगढ़ी में, हमर बात आप मन तक पहुंचना चाहिए, तभे कोई सार्थकता है। काबर कि गोठ बात में कमी नहीं है, गोठ बात में कमी नहीं है, दोनों गजब भारी है। आजी, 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 आजी छत्तीसगढ़ी हमर अउ हिंदी महतारी है। क्या बात, क्या बात। आजी छत्तीसगढ़ी हमर, अगर हिंदी हमर मातृभाषा है, तो छत्तीसगढ़ी हमर आजी दाई के भाखा है। कस वो दाई दीदी महतारी हो, हैं? जब ले कवि सम्मेलन शुरू होय, तुमन बस पटर पटर, पटर पटर एक दूसर के बात ल फांकत हो। इहाँ किराया म बोले बर कवि आए हन, त तुमन काबर कांखत हो? ताली बजाओ जोरदार। बढ़िया। बड़ गुरतुर बोली छत्तीसगढ़ के, बड़ गुरतुर बोली छत्तीसगढ़ के, अब अपन भाखा गोठियाबोन जी। कर्मा ददरिया, रीलो पंथी अउ सुआ गीत हम गाबोन जी। तो सबके मन मा इहाँ सुम्मत बसय, सबके मन मा इहाँ सुम्मत बसय, सुराज के अलख जगाबोन जी। जेन भारत देश के शान रहय, तेन धान कटोरा सजाबोन जी। बढ़िया, बढ़िया। जेन भारत देश के शान रहय, अउ आदरणीय भोले जी अउ वर्मा जी बड़े बड़े विभूति मन के नाम लिस, आदरणीय चौहान जी नाम लिस, है ना, कि वीर नारायण के धरती, वीर नारायण के धरती, इहाँ प्यारे लाल बलिदानी हवय, रविशंकर शुक्ला अउ खूबचंद अस ये भुइयां के गुमानी हवय। तो सतनाम आंदोलन कंडेल सत्याग्रह, सतनाम आंदोलन कंडेल सत्याग्रह, दुनिया में जेखर कहानी हवय, अउ कारगिल मा शहीद होवइया कौशल यादव जवानी हवय। क्या बात है। अउ कारगिल मा से ईमानदारी, बहुत बढ़िया। मोरो पास 24 साल पहले। वाह, वाह। बहुत बढ़िया। ठीक। दो बूंद जिंदगी के। जरूरी है, जरूरी। नहीं, काहे बलराम भाई, मैं कुछ सुनाए के पहली अउ सुनाए के बाद तीन घाव पीथों वारी, अर्जुनी के रहइया मोर नाम है बीरेंद्र तिवारी। अरे वाह, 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 वाह। बढ़िया है। कि कांधे पर जनेऊ, सिर पर चोटी, भाल तिलक से सजाता हूँ। कांधे पर जनेऊ, सिर पर चोटी, भाल तिलक से सजाता हूँ। ब्रह्मकुल में जन्म लिया हूँ, इसलिए मैं ब्राह्मण कहलाता हूँ। तो सर्वशक्तिमान, सर्वशक्तिमान, जिस राजनयिक ने कांप कर मांगा होगा एकलव्य का अंगूठा, उनसे मेरा कोई राजनैतिक संबंध नहीं है। सर्वशक्तिमान, वाह। जिस राजनयिक ने काट कर मांगा होगा एकलव्य का अंगूठा, उनसे मेरा कोई राजनैतिक संबंध नहीं है। मेरा संबंध भूख, गरीबी और बेरोजगारी से है। मैं अपनी योग्यता, मैं अपनी योग्यता और दक्षता को जानता हूँ। झंडा, झंडा, झंडा सबने उठाया है साहब, मैं सबके लिए एक समान व्यवस्था चाहता हूँ। वाह, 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 क्या बात। झंडा सबने उठाया साहब। आज जिम्मेदारी के साथ ये बात करता हूँ कि आज बाबा साहब आम्बेडकर जी की जयंती है। जी, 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 जी। कि गोठ भाखा जेखर संविधान हो गे हे। हाँ। गोठ भाखा जेखर संविधान हो गे हे, बाबा आम्बेडकर महान हो गे हे। अउ मनखे जोनी एक आय भेद झन करो, अउ जुर मिल के सुम्मत के रद्दा ला धरो, अउ हमर लिए, हमर लिए एक बाबा के कलम ह सुरुज निशान हो गे हे, बाबा आम्बेडकर महान हो गे हे। लेकिन आज देखो, आज देखो, दो चार साल पहले पेपर में आत रहिस हे कि बेहद से हो गए हैं कीचड़ उछालने वाले। बेहद से, बेहद से हो गए हैं कीचड़ उछालने वाले, और कालिख से पोते जा रहे संविधान के लिखने वाले। लिखने वाले। ये देश की दुर्दशा है भाई कि राष्ट्रभक्तों के कैसे कैसे एहसान चुकाए जाते हैं। ये रायपुर का आया था आज से 10-15 साल पहले पेपर में कि राजभक्तों के कैसे कैसे एहसान चुकाए जाते हैं, महापुरुषों की प्रतिमाओं पर टॉवेल सुखाए जाते हैं। तो ये संस्कृति को छोड़िए भाई, मोबाइल का उपयोग करिए। लेकिन एक बात मैं पढ़े लिखे युवाओं को कहना चाहता हूँ, मैडम ने मोबाइल के बारे में बहुत सारी बातें कही कि मोबाइल यंत्र है अद्भुत, छुपे हर ज्ञान को जानो। जानो, ठीक, ठीक। मोबाइल यंत्र है अद्भुत, छुपे हर ज्ञान को जानो, और सेट महंगा खरीदी कर तुम अपने आन को जानो। तो रेडिएशन, रेडिएशन प्राण उपयोग करने से, रेडिएशन प्राण घातक है अधिक उपयोग करने से। सुशिक्षित हो युवा पीढ़ी, तनिक विज्ञान भी जानो। सुशिक्षित हो युवा पीढ़ी, अच्छा बात बताओ तो आप मन ताली बजाओ। बिल्कुल, बिल्कुल। और बहुत बड़े चालाकी मोर संग में होवत हे। ये मन सब खावत पियत हे, महाराज ला भूखा पेट माइक पे खड़े करा दे। कोई बात नहीं, यदा यदा हि धर्मस्य जायति भवन्ति मानवा। यदा यदा हि धर्मस्य जायति भवन्ति मानवा, चुस्त स्फूर्त शरीराणाम तेज बुद्धि समावृता। जय महाराज। चाय से अद्भुत एनर्जी आती है भाई। बलराम चंद्राकर जी राम सीता के कल्पना करत रहिस हे। मंच में जम्मो कलमकार मन में प्रणाम करत हों। विशेष नमस्कार बलराम चंद्राकर जी, जेकर उदात्त चरित्र ला हम सब ला अंगीकार करना है। और बलराम चंद्राकर जी ऐसे हैं मैडम कि धर्म पत्नी साथ रहे तब कहलाते हैं राम, अकेले में विचरण करे बन करके घनश्याम। धर्म पत्नी साथ रहे तब कहलाते हैं राम, अकेले में विचरण करे बन करके घनश्याम। बन करके घनश्याम मिले जब यारों को, बन करके घनश्याम मिले जब यारों की टोली, भा जाती है राम को शूर्पणखा की बोली, भा जाती है राम को शूर्पणखा की बोली। तो कह बीरू कबिराय जानने वैदेही का मर्म, कह बीरू कबिराय जानने वैदेही का मर्म, करना होगा पालन हमको पुरुषोत्तम का धर्म, करना होगा, करना होगा पालन, तब ये व्यवस्था चलेगी भाई। और हमार बेटी मन भी यहाँ बैठे हैं और रजनी रजक जी यहाँ छत्तीसगढ़ के बेटी है। चार लाइन बेटी मन मैं कहना चाहता हूँ। स्वागत। कि उभय कुल में हमारी बेटियां अभिमान देती हैं, उभय कुल में हमारी बेटियां अभिमान देती हैं, सम्यक व्यवहार कर सबको सदा सम्मान देती हैं, सम्यक व्यवहार कर सबको सदा सम्मान देती हैं। कि लगे, लगे, लगे रहते हैं बेटे पुरखों की दौलत सजाने में, लगे रहते हैं बेटे पुरखों की दौलत सजाने में, और पिताजी को बचाने बेटी किडनी दान देती है। सच्चाई है आज की भैया। पिताजी को बचाने बेटी किडनी दान देती है। महूँ ह मोर ससुर के बेटी के बिकट इज्जत करथों। काबर नहीं करबे गा? अब ये मोला मोटहा कुकुर कहत रहिस हे। मैं पहली सिंगल हड्डी रहेंव, शादी के बाद मोटा के भदहा हो गे हूँ। मैं पहली सिंगल हड्डी रहेंव, शादी के बाद मोटा के भदहा हो गे हूँ। अपन दुख ला का बताओं जी मनोज, गृहस्थी के बोझा ढोवइया गधा हो गे हूँ। क्या बात, क्या बात। कि एक बार शौक से मैं पानी को ग्रहण किया, आज तक उसकी सजा भुगत रहा हूँ। नहीं, मैं रजक जी के डहर ले पढ़त हूँ। ताली बजाओ। कि एक बार शौक से मैं पानी को ग्रहण किया, आज तक उसकी सजा भुगत रहा हूँ। और शेरनी की आठों याम गूंजती दहाड़ सुन, मैं पति होके सूखी पत्तियों सा हिल रहा हूँ। वो मुझको फंसाने वाले, दावत उड़ाने वाले, ये लो, कि मुझको फंसाने वाले, दावत उड़ाने वाले, जो गए थे बाराती, उनका लिस्ट ढूंढ रहा हूँ। और खुद की शहादत पे फख्र क्या करूँगा बीरू, उल्लू गधा पाजी बन के सिर धुन रहा हूँ, उल्लू गधा पाजी बन के। यहू मोर बेइज्जती में भी आप मन ताली बजाओ। के शौक, ए छत्तीसगढ़ी में देख बेटा। के शौक में एक बार सात भांवर गिरे रहे हूँ, अब तो 108 रोज चक्कर लगावत हूँ। कि शौक में एक बार सात भांवर गिरे रहे हूँ, अब तो 108 रोज चक्कर लगावत हूँ। अउ समापन में कुंवारापन के गफलत कर डरेंव, शादीशुदा जिनगी हे तरुआ ठठावत हों। क्या बात। त पंडित के उभरनी आके सुकुमारी ला रोवा के, ये पूरा लफड़ा महाराज मन के। कि पंडित के उभरनी आके सुकुमारी ला रोवा के, नाचिन हे बरतिया में करजा चुकावत हों। अउ ये नहीं है, वो नहीं है, बीरू कर दिमाग नहीं है, तेल नून के चक्कर में धारो धार बोहावत हों। क्या बात है, तेल नून के चक्कर में धारो धार बोहावत हों। सब चाय पिए मगन हे, शायद ताली नहीं बजे, कोई बात नहीं। अउ मातृशक्ति के ज्यादा वो विपरीत नहीं बोलना है। एक आदत हो जाए, कहूँ भी जावे ना, कहाँ जात हो, महूँ जाहूँ, महूँ ले जाओ ना, आगे आत रहूँ, भिलाई जाना, मंदिर बढ़िया दर्शन करो, भिलाई इस्पात नगरी घूम के आवो, दिमाग खराब हो गई जी। मैं आज बिना फजर घर ले निकलत रहेंव, त हमर तिवरइन कथे, तिवरइन का? नहीं, तिवारी का तिवरइन शरमाइन थोड़ी होही। मैं आज बिना फजर घर ले निकलत रहेंव, त हमर तिवरइन कथे, "कते डहर जावत हो? कते डहर जावत हो?" महूँ जाहूँ, हमर परोसी रजक जी ल देखो, हमर परोसी रजक जी ल देखो, जेन अपन बाई ला रोज के कहूँचो कहूँचो घुमाए ले जाथे, cinema, beauty parlour, shopping mall, संग में गुपचुप घलो खवाथे। Cinema, beauty parlour, shopping mall, संग में गुपचुप घलो खवाथे। अउ तुंहर तो बस एके ठक बहाना, तुंहर तो बस एके ठक बहाना, आज नहीं कल, आज नहीं कल, मैं कहूँ दाढ़ी बनवाए जावत हों, तहूँ ल जाना हे, चल। वाह, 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 वाह। ये बात समझ में आ गई से ताली बजे से लगथे। हाँ, अजी की सेवा। हाँ, हाँ। टावर लगे। हमर गांव देहात के बाई मन ज्यादा फरमाइश नहीं करे। मैं बतात हूँ आप ला, आदरणीय टोपी वाले सेन जी, के घर ले निकले के बेरा झोरा दे के बाई किहिस, "शहर कोती जावत होहू, सेव केरा लानहू।" बस यही ज्यादा नहीं। के घर ले निकले के बेरा झोरा दे के बाई किहिस, "शहर कोती जावत होहू, सेव केरा लानहू।" अउ जाए के संजोग कहूँ गंवई गोटान हे त परिचे च लाल भाजी रखिया ला लानहू। त बीरू कथे झोरा नहीं, बोरा दे दे बाई मोला। रात दिन झोरा झोरा कथस, आज बोरा दे। बीरू कथे झोरा नहीं, बोरा दे दे बाई मोला। अउ जोरा के अगोरा नहीं, खुदे जोर लानहूँ। अउ मइके के कुकुरुआ अमोल होथे नारी मन बर, मैं ससुरार जावत हूँ, बेलाटी कुकुर लानहूँ। मैं जैसन सवाल, वैसन जवाल, फिर का बात के बवाल, ठोको जोर से ताल। तिवारी भैया, तीजा पोरा सुना। तीजा पोरा, हाँ, वो सुनात हन गा। का हे गा? नहीं, गर्मी अब्बड़ हे, हमला आज रुके के व्यवस्था में कोई घर में कोई बात के डर नहीं हे। अउ हमर बाई ह बहुत ही साहसी किस्म के महिला हे, कखरो नहीं डरा, एक ला छोड़ के। न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से, न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से मेरी धर्मपत्नी डरती है, आसाराम बापू जैसे प्रवचनकार से। मानिकपुर जी सुनावत रहिस हे, एक से एक मिमिक्री करके, ये कोई तलवार वाला है, कोई सलवार वाला है। तलवार वाले माने रामपाल अउ रामदेव। ये भी आवाज चली गई। कोई तलवार वाला है, कोई सलवार वाला है, अउ तारनहार भक्तों का गजब किरदार वाला है, तारनहार भक्तों का गजब किरदार वाला है। तो जेल और बेल के किस्से हुए मशहूर बाबा के, जेल और बेल के किस्से हुए मशहूर बाबा के, और बनी पहचान भक्तों में बाबा व्यभिचार वाला है। बनी पहचान भक्तों, अब बड़ ददरिया कहाँ से एक और दे देते हैं। अभी सब शरीफ हो गए भैया, वइसना मन निकल गया। हाँ, हाँ, 9 दिन दुर्गा, दुर्गा, 10वाँ दिन मुर्गा। ये माहौल कि मिला के पीते हैं सब, मिला के पीते हैं सब, बंधु और भ्राता है। लोग कहते हैं जो पीता है वही माता है। क्या बात! समझ में आए तो ताली बजाओ भाई थोड़ा सा। ए, डीजे वाले से कहूंगा। हाँ। अभी थोड़ा माहौल पैदा करत ना, काहे 56 साल के सरकारी नौकरी वाले आदमी का, पहले सचिव रहे, त 100-50 प्रमाण पत्र बर लाइन में देखत रहन पंचायत में, भेजवा बरोबर का। अब करारोपण अधिकारी हो गए त कुकुर टाइप के 20-25 पंचायत में घूमथन। ये हालत हो गए हमर मन के। के झाला म कोदो पेरा हे, तोर बारी म केरा हे। एकदम नाजुक। क्या बात है। वो बड़ दुरिहा में गे हंव कवि सम्मेलन में फिंगेश्वर डहा, उस पुन्नी के समय में पानी गिरे चालू हे, अकरस पानी चलत हे, का बताबे। ई झाला में कोदो पेरा हे, तोर बारी मा केरा हे, अउ धनिया मिर्चा के हे डोहरी, सरसों के घेरा हे। धनिया मिर्चा के हे डोहरी, सरसों के घेरा हे। त झोरा भर सिलहोवन दे मोला, ए मरकनिन वो। झोरा भर सिलहोवन दे मोला, ए मरकनिन वो। अउ पूस पुन्नी के बेरा हे, तोला छेरछेरा हे। पूस पुन्नी के बेरा हे। पांडे जी बैठिए। पांडे जी बैठो ना महाराज। छोड़ के आता हूँ। अच्छा, हाँ, हाँ, पीछा छुड़ाइए। नहीं, माने पीछे वाले घर छुड़ाइए, मेरा कहने का मतलब है भाई। ऐसा कोई बात नहीं। हाँ, तो अपन तीजा पोरा से डायरेक्ट चालू करते हैं कि हमर छत्तीसगढ़ में आनी बानी के परब अउ तिहार होथे। महतारी मन के चकाचक, धकाधक लुगरा अउ आदमी के मरे बिहान होथे। हमर छत्तीसगढ़ में आनी बानी के परब अउ तिहार होथे। महतारी मन के चकाचक, धकाधक लुगरा, आदमी के मरे बिहान होथे। जम्मो ले खतरा तीजा अउ पोरा, दीदी मन भूनथे छानी मोहरा। जम्मो ले खतरा तीजा अउ पोरा, दीदी मन भूनथे छानी मोहरा। कतरो खवा पिया दे, कतरो खवा पिया दे, एखर दुए टप्पा बोल, अउ बरा सोहारी खा के कथे, ददा घर के पसिया मोल। बरा सोहारी खा के कथे, ददा घर के पसिया मोल। त दू चार रुपया करू करेला खाथे, अउ तीजा दिन करू करू भांची भांचल केंद्राथे। अरे तुमन नहीं सहन सकत उपास मत रहे करो, यादव जी डहर ले लुगरा पक्का हे। दू चार रुपया करू करेला खाथे, तीजा दिन करू करू भांची भांचल केंद्राथे। चौथ के फरहारी, पहेट के मुखारी, झेले तैयारी, दुआरी दुआरी, गली अउ खोर, तिजहारिन के सोर, थोर किनो झोर, बांटा दे मोर, मरत ले झोंकाही, खा कटियाही, जेने में पाही, तेने में पटियाही। अउ का का खाथे? पूड़ी में गुड़गुड़ी। जादा पूड़ी खाए से पेट में गुड़गुड़ी होही, महाराज मन ल पूछ ले। बरा म छरछरी। हाँ। पूड़ी म गुड़गुड़ी, बरा म छरछरी, कढ़ी म छरछरी, जाय बर हड़बड़ी, पेट हो गे मोटा, अई कते मेर हे लोटा। नहीं समझ में आए तो ताली बजाओ, आपका तो खैर ओडीएफ हो गया। दूज के धरजल करू करेला खाथे, तीजा दिन करू करू भांची भांचल केंद्राथे, चौथ के फरहारी, पहेट के मुखारी, झेले तैयारी, दुआरी दुआरी, गली अउ खोर, तिजहारिन के सोर, थोर किनो झोर, बांटा दे मोर, मरत के झोंकाही, खा कटियाही, जेने में पाही, तेने में पटियाही, पूड़ी म गुड़गुड़ी, बरा म छरछरी, कढ़ी म सड़सड़ी, अउ जाय बर हड़बड़ी, पेट हो गे मोटा, अई कते मेर हे लोटा, अइंठाथे पोटा अउ निकालथे गोंटा। बहुत बढ़िया। अइंठाथे पोटा अउ निकालथे गोंटा, त बेरा के चढ़ती में मारत हे दन, वो समय गर्मी रथे। बेरा के चढ़ती में मारत हे दन, तरिया नदिया के रद्दा बंद, पैठो परिया के नइये ठिकाना, अउ जेने मेर झिन झान तेने मेर मड़ाना। पैठो परिया के नइये ठिकाना, जेने मेर झिन झान तेने मेर मड़ाना। पाई पाई दस्त हे, रद्दा रेंगइया पस्त हे। पाई पाई दस्त हे, रद्दा रेंगइया पस्त हे, नाक में डेरी हस्त हे, अउ ये तिजहारिन मन ठेठरी खुर में मस्त हे। ये तिजहारिन मन ठेठरी खुर में मस्त हे। त पाछू साल के तीजा में हमर घर टूरा दाई होगे पेचिस, वही आसाराम बापू वाली ना। पाछू साल के तीजा में हमर घर टूरा दाई होगे पेचिस, दुए दिन में हाल गे ओखर चेचिस, तीजा लेगइया गाड़ा भर धानो बेचिस, तब ले एसो तीजा लेगे बर नइ चेतिस। तीजा लेगइया गाड़ा भर धानो बेचिस, तब ले एसो तीजा लेगे बर नइ चेतिस। मैं आप मन ला अपन घरे के बात बतावत हूँ, मैं आप मन ला अपन घरे के बात बतावत हूँ। बाई गे हे मइके, मैं आज स्वतंत्रता दिवस मनावत। क्या बात है। मैं आप मन ला अपन घर एक बात बतावत हूँ। बाई गे हे मइके, मैं आज स्वतंत्रता दिवस मनावत हूँ अउ ससुराल के नंबर देख, ससुराल के नंबर देख, फोन ल नहीं उठावत हूँ अउ सारा टूरा के आहे तार, तेखरे किस्सा सुनावत हूँ। सारा टूरा के आहे तार, तेखरे किस्सा सुनावत हूँ। अउ ओम लिखे हे, ओम लिखे हे, झप किन दीदी ले जाते जीजा, झप किन दीदी ले जाते जीजा। अब ये महंगाई के मारे, ये महंगाई के मारे हम कैसे मनाबो तीजा, हम कैसे मनाबो तीजा, हम कैसे मनाबो तीजा। तो अभी दौर चलत हे अउ वो दौर से गुजरना है, महंगाई बहुत बढ़ गए है, लेकिन वही है कि खट्टे फल चखा जाते हैं चुनावों के मेले। क्या बात। खट्टे फल, खट्टे फल ही चखा जाते हैं चुनावों के मेले। जनता फिसलती है छिलकों पर और नेता खा जाते हैं केले। जनता फिसलती है छिलकों पर। और अगर मैं एक अपनी दिल की बात अभी कहूँ तो स्वागत, स्वागत। बिना कोई ये के कि हमला चूतिया बनाए गिस कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। मैं बढ़िया छत्तीसगढ़िया के बात करथों अउ अपन छत्तीसगढ़ के संस्कृति परंपरा के बात करथों। काबर अपन माटी के जब तक हम बखान नहीं करबो, आगे नहीं बढ़ सकन। कि जननी जन्मभूमि की महिमा नर पुंगवों ने गाया है, पुरुषोत्तम ने इसकी गरिमा, पुरुषोत्तम ने इसकी गरिमा स्वर्ग से ऊंचा बताया है। तो अखिल, अखिल ब्रह्मांड है अपनी माटी, जगत गुरु ने खाया है और मृत्युंजय बन मृत शिशुओं को अपनी माँ से मिलवाया है। तो गुलामी नहीं, गुलामी नहीं, दर दर की ठोकर खाएंगे घास की रोटी। गुलामी नहीं, दर दर की ठोकर खाएंगे घास की रोटी, और समर्थ राज वैभव मिट जाए अगर बांध ले हम चोटी। समर्थ राज वैभव मिट जाए तो जमीन से जुड़ना जरूरी है। और हमको बताया जाता है कि हमारा छत्तीसगढ़ कौशल्या माता का मायका है, भगवान राम का ममेरा गांव है, लेकिन ये छत्तीसगढ़ भगवान कृष्ण का ससुराल भी है। राजा नग्नजित, आप लोग भागवत में सुनते होंगे, है ना? तो राजा नग्नजित जो चौकी मोहला और उधर का गढ़चिरौली महाराष्ट्र, ये संयुक्त राष्ट्र था। उसके राजा जो थे नग्नजित थे, और उनकी लड़की नग्नजिती को जो सात बैल को एक नाथ में किए भगवान ने, तो हमारे छत्तीसगढ़िया व्यक्ति के शब्द को भगवान जो, जिनको जगत गुरु कहा जाता है, उनको भी मानना पड़ा। और माँ जगदम्बा, जगदम्बा जो साक्षात है, असुरों का जो भयानक संग्राम हुआ, वो हमारे छत्तीसगढ़ में हुआ, आदिकाल में जो हुआ। आज भी बस्तर में जो पत्थर है, वो अस्त्र शस्त्र है जो सतयुग का है, है ना? और इसके बारे में शास्त्रीय तौर पे, है ना, वैधानिक तौर पे ये भी चल रहा है, शोध भी चल रहा है। ये हमारे छत्तीसगढ़ की धरती है। लेकिन हमें सिर्फ जो है छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया नहीं, हमको अच्छा छत्तीसगढ़िया बन के, जैसे हमारे कलमकार हैं, इनके लिए आप लोग जोरदार ताली बजाइए, इसमें मैं भी शामिल हूँ। ऐसा करना है। और भोले जी ने कहा कि हकीकत बात है, आदरणीय परदेसी राम वर्मा जी ने कहा कि छत्तीसगढ़ की संस्कृति जन सामान्य के बीच में आनी चाहिए, है ना? तो मैं चलिए पढ़ता हूँ कि यह शौर्य भूमि असुरों के शोणित से तर है, क्योंकि माँ ने सारे असुरों को जंगल में, खास करके जो भैरमगढ़ वाला जो इलाका है, जो सघन, कि यह शौर्य भूमि असुरों के शोणित से तर है, अस्त्र शस्त्र की प्रकृति में प्रस्तर है, हरा भरा आंचल माँ का सुंदर बस्तर है, और जगदम्बा की रणभूमि छत्तीसगढ़ का बस्तर है। जगदम्बा की रणभूमि छत्तीसगढ़ का बस्तर है। तो अजनाभ खंड के दक्खन में श्रीमद् भागवत के पांचवें स्कंध में कथा आती है कि भगवान ऋषभ देव ने अपने बड़े पुत्र भरत को जिस भूभाग का राज्य दिया, पहले उसका नाम अजनाभ खंड था। ब्रह्मा के नाभि खंड, है ना? तो और दो कौशल थे, एक उत्तर कौशल अयोध्या और एक दक्षिण कौशल का हमारा जो वो छत्तीसगढ़ है, आरंग, चंदखुरी वगैरह। तो चलिए मैं कंटिन्यू पढ़ता हूँ कि यह शौर्य भूमि असुरों के शोणित से तर है, अस्त्र शस्त्र की प्रकृति में प्रस्तर है, हरा भरा, हरा भरा आंचल माँ का सुंदर बस्तर है, जगदम्बा की रणभूमि छत्तीसगढ़ का बस्तर है। तो अजनाभ खंड के दक्षिण में, अजनाभ खंड के दक्षिण में दक्षिण कौशल राज्य महान, दंडक हैहय के बाहुबलों का देव छत्तीसगढ़िया ने कैसा अद्भुत कार्य किया। कर्मयोगी छत्तीसगढ़िया ने कैसा अद्भुत कार्य किया, तो महाराज के याचन पर हमने पुत्रेष्टि यज्ञ किया। वो हमारे पास आया था। महाराज के याचन पर हमने पुत्रेष्टि यज्ञ किया, तब अवतारी नारायण ने न राम रूप में जन्म लिया। छत्तीसगढ़ के नर पुंगव ने अद्भुत उत्सर्ग दिखाया है कि महाराज के याचन पर हमने पुत्रेष्टि यज्ञ किया, तब अवतारी नारायण ने न राम रूप में जन्म लिया। तो मर्यादा पुरुषोत्तम को, मर्यादा पुरुषोत्तम की मैं भूल रहा हूँ। तेरे